ꯃꯌꯥꯝ ꯋꯥꯍꯟꯕꯃꯛꯇꯗ ꯀꯪꯂꯩ ꯔꯤꯚ꯭ꯌꯨ ꯇꯔꯥꯝ ꯅꯣꯛꯆꯔꯤ ꯉꯁꯤ ꯃꯌꯥꯝꯗ ꯈꯨꯗꯣꯜ ꯇꯝꯖꯒꯗꯧꯔꯤꯕ ꯃꯨꯚꯤ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯃꯤꯡꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯃꯨꯚꯤ ꯑꯁꯤꯗ ꯊꯣꯏꯗꯣꯛ ꯍꯦꯟꯗꯣꯛꯅ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯔꯤꯕ ꯑꯥꯔꯇꯤꯁꯁꯤꯡꯒꯤ ꯃꯃꯤꯡꯅ ꯇ꯭ꯔꯤꯁꯥ ꯑꯃꯁꯨꯡ ꯖꯦꯀꯤ ꯃꯨꯚꯤ ꯑꯁꯤꯒꯤ ꯍꯧꯔꯛꯄꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯂꯟꯗꯟꯗ ꯑꯉꯥꯡ ꯑꯃꯕꯨ ꯅꯨꯄꯥ ꯑꯃꯅ ꯀꯟꯁꯇ꯭ꯔꯛꯁꯟ ꯁꯥꯏꯠ ꯑꯃꯗ ꯆꯤꯡꯗꯨꯅ ꯄꯨꯕ ꯑꯁꯤ ꯎꯠꯂꯤ ꯅꯨꯄꯥ ꯑꯗꯨꯅ ꯑꯉꯥꯡ ꯑꯗꯨꯕꯨ ꯍꯥꯠꯇꯣꯛꯂꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯐꯨꯝꯖꯤꯜꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯇꯥꯕ ꯁꯤꯟꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯕꯩꯁꯅꯕꯤ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯅꯨꯄꯤ ꯑꯁꯤ ꯍꯣꯇꯦꯜꯒꯤ ꯁꯦꯐ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯀꯦꯛ ꯁꯥꯗꯨꯅ ꯂꯩꯕ ꯑꯗꯨꯁꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯎꯕ ꯐꯪꯂꯤ ꯕꯩꯁꯅꯕꯤ ꯑꯁꯤ ꯌꯨꯇ꯭ꯌꯨꯕꯇ ꯀꯦꯛ ꯁꯥꯗꯨꯅ ꯃꯌꯥꯝꯗ ꯀꯦꯛ ꯁꯥꯕ ꯇꯝꯕꯤꯗꯨꯅ ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯁꯦꯕꯥ ꯇꯧꯖꯕ ꯃꯤꯁꯛ ꯑꯃ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯉꯥꯎꯖꯕ ꯅꯨꯄꯥ ꯑꯃꯅ ꯑꯍꯤꯡꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯌꯨꯝꯗ ꯂꯣꯟꯅ ꯂꯥꯛꯈꯤ ꯇꯟꯖꯥ ꯑꯗꯨꯗ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯗꯒꯤ ꯁꯍꯨꯝ ꯑꯃ ꯄꯥꯏꯊꯣꯔꯛꯇꯨꯅ ꯅꯨꯄꯥ ꯑꯗꯨꯕꯨ ꯀꯤꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯆꯦꯜꯍꯟꯈꯤ ꯃꯄꯥꯟꯗ ꯍꯨꯏ ꯈꯣꯡꯕ ꯇꯥꯏ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯕꯩꯁꯅꯕꯤ ꯃꯤꯀꯞ ꯊꯣꯛꯂꯛꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯨꯕꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯅꯉꯣꯟꯗ ꯐꯠꯇꯕ ꯁꯛꯇꯤ ꯑꯃ ꯂꯥꯛꯀꯗꯧꯔꯦ ꯅꯪ ꯆꯦꯛꯁꯤꯜꯂꯨ ꯅꯨꯄꯤ ꯑꯗꯨ ꯋꯤꯠꯆꯀꯨꯝꯕ ꯑꯣꯏꯕ ꯖꯥꯠꯅꯤ ꯃꯍꯥꯛꯁꯨ ꯋꯥꯐꯝꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯍꯥꯏꯔꯝꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯐꯝ ꯈꯪꯗꯅ ꯃꯥꯡꯈꯤ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯁꯨ ꯀꯅꯥꯅꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯒꯦꯠ ꯃꯄꯥꯟ ꯊꯣꯛꯂꯛꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯖꯔꯝꯃꯤ ꯃꯃꯥ ꯃꯄꯥꯁꯨ ꯊꯣꯛꯂꯛꯇꯨꯅ ꯍꯪꯕꯗ ꯀꯔꯤꯁꯨ ꯅꯠꯇꯦ ꯍꯥꯏꯅ ꯈꯨꯝꯖꯔꯝꯃꯤ ꯅꯣꯡꯉꯥꯜꯂꯛꯄꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯔꯨꯞ ꯑꯝꯕꯨꯖꯥ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯀ ꯂꯨꯍꯣꯡꯒꯗꯕ ꯅꯨꯄꯥ ꯃꯃꯤꯡꯅ ꯀꯣꯇꯟ ꯀꯧꯕ ꯑꯗꯨ ꯂꯟꯗꯟ ꯆꯠꯄꯒꯤ ꯚꯤꯖꯥ ꯐꯪꯈꯤꯕꯗꯒꯤ ꯐꯣꯟ ꯇꯧꯕꯒ ꯄꯥꯏꯗ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯀꯞꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯍꯥꯟꯅꯒ ꯃꯥꯟꯅꯗ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅꯁꯨ ꯇꯝꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯅꯨꯄꯥ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯒ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯟꯅꯒꯦ ꯃꯥꯅ ꯄꯪꯍꯦꯟ ꯍꯦꯟꯖꯟꯕ ꯌꯥꯕ ꯅꯠꯇꯦ ꯕꯩꯁꯅꯕꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯑꯝꯕꯨꯖꯥ ꯀꯣꯇꯟ ꯑꯗꯨꯒꯤ ꯑꯣꯐꯤꯁꯇ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯌꯧꯕꯗ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯀꯣꯇꯟꯕꯨ ꯃꯁꯛꯇꯤ ꯊꯤ ꯍꯥꯏꯔꯗꯨꯅ ꯁꯤꯊꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯁꯥꯃꯨ ꯃꯥꯟꯕ ꯑꯁꯤꯗꯤ ꯖꯪꯒꯜꯗ ꯊꯝꯒꯗꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅꯁꯨ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯍꯥꯛꯅ ꯑꯝꯕꯨꯖꯥꯗ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯒ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯃꯁꯤ ꯅꯨꯄꯥ ꯑꯁꯤꯒꯤꯔ ꯅꯪꯅ ꯀꯞꯇꯨꯅ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯋꯥꯀꯠꯂꯤꯕꯗꯣ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯀꯣꯇꯟꯗ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯒ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯆꯍꯤ 4 ꯆꯨꯞꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯔꯛꯄꯕꯨ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯟꯅꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯔꯤꯁꯦ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯀꯣꯇꯟꯅ ꯑꯝꯕꯨꯖꯥꯗ ꯆꯠꯈꯤꯅꯕ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤ ꯄ꯭ꯔꯥꯏꯚꯦꯠꯇ ꯋꯥꯔꯤ ꯈꯔ ꯁꯥꯟꯅꯒꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅꯁꯨ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯑꯝꯕꯨꯖꯥꯁꯨ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯆꯠꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯀꯣꯇꯟꯅ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯗ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯅꯪꯅ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯂꯟꯗꯟꯗ ꯊꯕꯛ ꯑꯃ ꯂꯩ ꯍꯥꯏꯕꯗꯣ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯂꯤꯕ꯭ꯔꯥ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯍꯣꯏ ꯑꯗꯨ ꯀꯩꯗꯧꯔꯦ ꯍꯥꯏꯕꯅꯣ ꯀꯣꯇꯟꯅ ꯃꯈꯥ ꯇꯥꯔꯛꯏ ꯃꯗꯨꯒꯤ ꯊꯕꯛ ꯑꯗꯣ ꯐꯪꯅꯕ ꯑꯩꯅ ꯅꯪꯒꯤ ꯔꯤꯁꯤꯞ ꯑꯗꯨ ꯍꯨꯔꯥꯜꯂꯗꯨꯅ ꯚꯤꯖꯥ ꯀꯝꯄꯅꯤꯗ ꯑꯦꯄ꯭ꯂꯥꯏ ꯇꯧꯈꯤꯕꯅꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯚꯤꯖꯥ ꯑꯗꯨꯁꯨ ꯐꯪꯂꯦ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯑꯗꯨꯗꯤ ꯌꯥꯝ ꯐꯕ ꯋꯥꯐꯝꯅꯤ ꯀꯩꯅꯣ ꯃꯗꯨꯗꯒꯤꯗꯤ ꯀꯣꯇꯟꯅ ꯃꯈꯥ ꯇꯥꯔꯛꯏ ꯄ꯭ꯔꯣꯕ꯭ꯂꯦꯝꯁꯤꯡ ꯑꯁꯦ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯊꯣꯛꯂꯛꯄ ꯉꯥꯛꯇꯅꯤ ꯑꯩꯒꯤ ꯃꯔꯨꯞ ꯑꯃ ꯂꯩ ꯃꯍꯥꯛꯁꯨ ꯍꯥꯏꯖꯤꯟꯗꯨꯅ ꯂꯟꯗꯟꯒꯤ ꯍꯣꯇꯦꯜ ꯑꯃꯗ ꯁꯦꯐꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯗꯨꯅ ꯆꯠꯈꯤꯕꯅꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯑꯣꯏꯗꯕ ꯑꯗꯨ ꯍꯣꯇꯦꯜꯒꯤ ꯃꯄꯨ ꯑꯗꯨꯅ ꯐꯥꯔꯛꯇꯨꯅ ꯃꯉꯣꯟꯗ ꯑꯆꯥꯄꯣꯠ ꯍꯧꯍꯟꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯍꯥꯛꯇꯤ ꯀꯔꯤꯝꯇ ꯍꯩꯔꯝꯗꯦ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯐ꯭ꯔꯣꯗꯀꯤ ꯀꯦꯁꯇ ꯄꯨꯂꯤꯁꯇ ꯐꯥꯈꯤꯕꯅꯤ ꯑꯩꯁꯨ ꯑꯁꯨꯝꯅ ꯄꯨꯂꯤꯁꯇ ꯐꯥꯈ꯭ꯔꯒꯗꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯑꯝꯕꯨꯖꯥꯒ ꯀꯥꯏꯅꯅꯕ ꯁꯤꯟꯕꯅꯤ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯅꯪꯅ ꯑꯝꯕꯨꯖꯥꯕꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯔꯗꯤ ꯑꯩꯕꯨ ꯊꯧꯖꯥꯟꯕꯤꯗꯨꯅ ꯂꯟꯗꯟ ꯆꯠꯁꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯒꯤ ꯑꯦꯁꯤꯁꯇꯦꯟ ꯑꯣꯏꯅ ꯊꯕꯛ ꯄꯨꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯑꯩꯗꯤ ꯀꯔꯤꯝꯇ ꯍꯩꯖꯗꯦ ꯋꯥꯍꯩ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯑꯩꯕꯨ ꯅꯪꯅ ꯅꯪꯒꯤ ꯑꯦꯁꯤꯁꯇꯦꯟ ꯍꯥꯏꯕ ꯀꯣꯇꯟꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯃꯌꯥꯝ ꯃꯃꯥꯡꯗꯅ ꯅꯪꯅ ꯑꯩꯒꯤ ꯑꯦꯁꯤꯁꯇꯦꯟ ꯑꯣꯏꯕꯤꯌꯨ ꯑꯗꯨꯒ ꯑꯁꯦꯡꯕꯗꯅ ꯑꯩꯅ ꯅꯪꯒꯤ ꯑꯦꯁꯤꯁꯇꯦꯟ ꯑꯣꯏꯗꯣꯔꯤꯕꯅꯤ ꯏꯕꯥꯅꯤꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯕ ꯑꯁꯦ ꯊꯨꯡꯅꯍꯟꯕꯤꯌꯨ ꯅꯪꯁꯨ ꯍꯥꯎꯔꯕ ꯀꯦꯛ ꯁꯥꯔꯗꯨꯅ ꯑꯩꯒꯤ ꯃꯤꯡꯆꯠ ꯐꯖꯍꯜꯂꯨ ꯊꯥ 2 ꯂꯩꯔꯒꯗꯤ ꯑꯩ ꯄ꯭ꯔꯃꯣꯁꯟ ꯐꯪꯂꯛꯄ ꯌꯥꯏꯅ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩ ꯏꯟꯗꯤꯌꯥꯗ ꯍꯜꯂꯛꯀꯦ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯕꯁꯦ ꯌꯥꯔꯒꯗꯤ ꯑꯩ ꯑꯝꯕꯨꯖꯥꯒ ꯂꯨꯍꯣꯡꯒꯦ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯗꯤ ꯂꯨꯍꯣꯡꯕ ꯉꯝꯂꯣꯏ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯁꯨ ꯎꯄꯥꯏ ꯂꯩꯇꯕꯅꯤꯅ ꯃꯃꯥꯟꯅꯕꯒꯤ ꯈꯜꯂꯗꯨꯅ ꯍꯣꯏ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯌꯥꯊꯣꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯌꯨꯝꯗꯅ ꯃꯃꯥ ꯃꯄꯥꯅ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯒꯤ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨ ꯌꯥꯅꯤꯡꯂꯝꯗꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯊꯥ 1-2 ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯏꯟꯇꯔꯅꯦꯠꯁꯨ ꯐꯪꯂꯕꯅꯤꯅ ꯅꯨꯡꯇꯤꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯀꯣꯜ ꯇꯧꯗꯨꯅ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯟꯅꯔꯒ ꯂꯣꯏꯔꯦ ꯑꯝꯕꯨꯖꯥ ꯂꯨꯍꯣꯡꯕꯗꯨꯅꯤ ꯌꯥꯝꯅ ꯃꯔꯨ ꯑꯣꯏꯔꯤꯕꯁꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯒꯤ ꯃꯔꯨꯞ ꯑꯝꯕꯨꯖꯥꯅ ꯗꯦꯜꯂꯤꯗ ꯃꯦꯗꯤꯀꯦꯜ ꯈꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯗꯣꯛꯇꯔ ꯇꯝꯒꯗꯕ ꯐꯥꯎꯕ ꯑꯩꯒꯤ ꯈꯟꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛ ꯗꯣꯛꯇꯔ ꯇꯝꯗꯅ ꯑꯩꯒꯤ ꯀꯣꯂꯦꯖꯇ ꯇꯝꯕ ꯂꯥꯛꯈꯤꯕꯅꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯄꯥꯗꯒꯤ ꯑꯌꯥꯕ ꯂꯧꯔꯝꯃꯤ ꯃꯄꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯅꯪ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯆꯥꯎꯔꯦ ꯋꯥꯈꯜꯁꯨ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯔꯦ ꯅꯪꯅ ꯂꯧꯕ ꯗꯤꯁꯤꯖꯟꯗꯣ ꯏꯄꯥꯗꯤ ꯑꯗꯨꯃꯛ ꯌꯥꯔꯦ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯕꯥꯜꯀꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯥ ꯑꯃꯗꯨꯁꯨ ꯂꯟꯗꯟꯗ ꯄꯨꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯒꯤꯗꯤ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯁꯨ ꯂꯟꯗꯟ ꯆꯠꯄꯒꯤ ꯑꯌꯥꯕꯗꯨ ꯃꯃꯥꯗꯒꯤꯁꯨ ꯐꯪꯈꯤ ꯁꯤꯟ ꯑꯃꯗꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯨ ꯏꯁꯤꯡꯗ ꯁꯥꯐꯣꯡꯂꯛꯈꯤ ꯁꯣꯝꯗ ꯑꯝꯕꯨꯖꯥ ꯑꯃꯁꯨꯡ ꯀꯣꯇꯟ ꯂꯨꯍꯣꯡꯂꯝꯃꯤ
वीजा लौफमदना रिजेक्ट तौबगी सिल अदु मोहिनीना मथंता चेंज तौहंदुना एप्रूव की सिल नमहनखी असुम तौदुना कोतनगी मरुप गणेश अमसुंग महाकी नुपी मधुना वैष्णवी अमसुंग कोतन बुलौब लाखी वैष्णवीना लंदन हेक खोंग ताब मतमदा मोहिनी की थवाई अदु इसिंगदगी इपोम हौरखी मखोइसु लंदन येंगदुना असुम असुम गणेश की मयुमदा यौरखी मधु अमसुंग वैष्णवी असि मरुप ओरकपनी अदुगा मधुना गणेशदा मयुम पांदुना लंदन सेटल तौखिबनी वैष्णवीना गणेश की मयुमदा हेक खोंगदारकप मतमदा मफम अदुदा मोहिनीना येंगदुना लेरमी मोहिनी की वारी असि कोना लाकनी मखोइना मफम अदुगी युमगी नाकंदा लैबा पात इरुजरुगी हारुपदा गणेशना हरै मफम असिदा मोसिलपति नखोइबु पुलिसना फागनी लंदन हाइबसिदी अमोट अकाय अमता लैबा यादे वहाई रुताबदा कोतन अमसुंग बाल्की अदु पाखचरमी वैष्णवीना गणेश की मयुमदा चंगलक्तुना मफम अदुदा येंबा मतमददी लाइगी मंदिर मचा अमा लैबा उरमी महाना मंदिर मचा अदु उरुबा मतमदा महाकी थमोय पेंजरमी वैष्णवीना लाइसिंग अदु उरुबदा मधुदा हरै नंगदी लाइगा याम लालिबा जालिना मद गणेशना हरै कराइदगी लाई लातपोदा फ्राइडे खुदिगी पंडित अमा लाई महाना पूजा तौबिरमदुना चटखिबनी वहाई रुताबद मधुदी इकायरब तौजरमी वैष्णवी लाक्रबनिना चाक अदु महाना थोंलगे अदुगा होटल दगी ऑर्डर तौरुरनु हाइदुनासु हाइरमी मखोइना वैष्णवीना थोंबा चाक अदु हाउना चारमी गणेशना दी हरै ngasiगी चारिबा इंजांग असिदी मफम असिदा लाकपदगी इहान हाना चाबनी मसी हाइरदुना महाना मधुदा येरगा nganglami कोतन की खुचा सिना मयाबगी टॉप टॉपी मेदी चाक की मथक्ता इंजांग हापी अदुबु मादी इंजांग याउलिबा कुकर अदुदा चाक हापचलगा तोतुना चारमी मखोय अहिंग अदु लेलबा मतुंगदा नोंगालपा मतमददी पंडित अदु लाक्तुना इमुंगदो सेंगदोक चामथोक तौरमी पंडितना लाक्पा तंजा अदु कोतन सुमित पांगथोरकपा टाइमिंग अदु ओइरमी महाना पंडित अदु उबा मतमदा भूतने हाइदुना किरमी पंडित अदुना नंगना भूत कीबगी महुता नसागी नसकदो मिसेंदा हानि यिंजौ हाइदुना हाइरमी तंजा अदुदा गणेश अमसुंग मधुसु मफम अदुदा लाक्लमी अदुगा करी तौनरगे हाइदुना हंगमी गणेश हाइरबा नुपा असि मधुना ngamlap chappa नुपा अमनी कोतन मधुदा मपानदगी मी अमा लाक्तुना इमुंग असिबु फदना टेक्ता कायदना सेनरिबा अदुगा नंगना तुमिन्ना लैथोक्तुना करिमता तौदुबिदा लैरिबा अदो मसिगी नुपा असिनरा हाइदुना हंगमी वहाई रुताबद मधुदी मथंदा इकायजरमी अदुगा मपानदगी मी अमा लाक्तुना अइंगोंदा इकायबा पीरगा नंगना नोक्तुना येंगदुना लैरिबसि करिगिनो हाइदुना महाना गणेशता सैजरमी मागी नुपीबु साहोली हाइदुना गणेशना याम हराउजदुना मफम अदुदगी चटखिरमी कोतन अमसुंग वैष्णवी मखोयगी होटल अदुदा थबक अहानबा जॉइन तौबा लाक्लमी तंजा अदुदा पुलिस अनि लाक्तुना केक अमा ऑर्डर तौरमी केक अदुसु 3D केक नि हाइदुना हाइरमी होटल अदुगी मैनेजर अदुना कोतनदा केक अदु सानबगीदमक्ता हाइरमी अदुबु कोतनदी मदु अमता हाइरमदे मरम अदुना महाना वैष्णवीबु कौशलदुना केक अदु सानबगीदमक्ता हाइरमी महाक्ति लाक्लिबा फॉरेनर सिंग अदुगा लोन से फाउनबा ngamlamde लोन फाउननबगी चांस लौरदुना महाना वैष्णवीबु कौशलमी होटल दुगी मपुदुनादी केक असि सेफना सागदबनी हाइदुना हाइरमी अदुबु कोतनदी हाइरखी अइदी केक असौ असौ साबनी महाना सादुरबा केक सिदी केक मचा मतनी अदुना अगी असिस्टेंट साजजनी हाइदुना हाइरमी वैष्णवीना मनुंग चंगलदुना केक अदु निंगथीना सारमी अदुगा कोतन अमसुंग बाल्कीना येंगदुना लेरमी मखोइना केक साबगी मोंग अदु उबा मतमदा होटल अदुगी मपुदुना सेफ असिना तुमिन्ना लैरगा महाकी असिस्टेंट असिना केक सारी हाइदुना येंगदुना लेरमी मदुदगिदी मपुना येंगले हाइदुना कोतन वैष्णवीदा सैशिनदुना ngaksinnaduna asumna tau asumaya tau masi hapu haiduna pangseida saisilami balkina hari mahalne pumnama se plan tawduna akhoi bu mafam sida phaduna thamnaba tawribani madro kotan harki plan tawna bagidamata brain changmani adubu aidi brain je yaujade wahai ruta वैष्णवीना hari masi wafam asidine mana haise asumbani mai brain amta yaudabani kega du saba loreduna वैष्णवीना केक अदु पाइदुना थोलखी मदुदा कोतन बबा चेंथिनदुना केक अदु अइनोइना पुगे अइना साबनी हाइनबनी हाइदुना केक अदु पाइरदुना महाना पुलिसिंग अदुदा केक अदु पिरमी मदुदगिदी पुलिसिंग अदुना केक असिमना म्यान नुक्सी हाइदुना
थागलमदुना मखजायदा चुपीरमदुना मफमदुरै चटखी मतौ अदु मतमदा कोतनदी मागी मखजायदा नुपी अमना चुपीरक्लबनी खलदुना याम हराउजलमी मदुदा कदौले हाइदुना वैष्णवीना हंगबा मतमदा ऐसे मसक याम फजरा माले मफम सिरा लैब नुपीसिनसु ngawra माले हाइदुना हरमी मदुरा वैष्णवीना हरखी मफम सिरा लैब मिसिंगदिने असुमना तौबसे मखोगी चटनबीनी नंगसे याम फजरुबी वानती हाइदुना चैरमी नुमिदागी मतमदा वैष्णवी तुम्बा याददुना हौगलकी महाना करिगुमा सामिन अमा थेंगनरदुना का सिंगदुदा फावर फावरदुना सुम लाकपा मतमदा महाकी मनिंगदा भूत अमा कुइतान तानरमी महाना थोंलो हांतोक्तुना येंगबा मतमददी मफम अदुदा हुई अमा तत्तना खोंगलमी अदुगा महाकी मनिंगदा भूत अदुसु ममी ओइना लेप्तुना लैबा असि अखोइना उबा फंगली महाना हेक ओंथोकपा मतमददी भूत अदुसु स्वाइ लौना मांखी महा कनामता लैते हाइदुना इमुंगदा चंखी अदुगा भूत अदुना हुई अदुबु यामना खोंगे हाइदुना हुई अदुबु भूत अदुना पाशलक्तुना तुमिना लहनखी नोंगालपा मतमददी कोतन अदु महाकी होटेल अदुदा इशौ लांग लांगदुना थबक सुरमी केकता यावबा बादाम से बावता लौथोगा चारिबसे कनानो फारग फुगे हाइदुना चैरमी तंजादुना मफम अदुदा फॉरेनर अमा लाक्तदुना महाकी वाइफ की दमकता केक अमा ऑर्डर तौरमी महाकी वाइफ असिगी ममिंगसी इंग्लिश मरोन ओइबना कोटनदी करिनो हाइबा खंगलमदे मरमदुना महाना उपाय लेत्रदुना वैष्णवीदा हाइजबा याबा हाइजरबा मतुंगदा वैष्णवीबु नुपा अदुगी केक ऑर्डर लौरनबैदमकता हाइरमी वैष्णवीसु कोतन हाइबदु यारदुना महाक टेबल अदुदा लाकपा मतमददी मफम अदुदा नुपा अदुदि लेरमद्रे अदुगा अतोपा नुपा अमा लेरमी मंगोंदा नंगी नुपीगी ममिंग करि कौगे हाइदुना वैष्णवीना हंगनमी अदुबु नुपा अदुदि फाखंग ओइरमी वैष्णवीसु नुपा अदु फॉरेनर निखलुदना महाकी मरोंदा चैबे याबा चैरमी अदुगा नुपा अदुगी फोन लाक्लदुना महाना ममादा वैष्णवीगी मरोन अदुगा चप मानना ngang मतमददी नुपा अदु इंडियन ने हाइबसि खंगलखी महाना नुपा अदुदा ngakpinaba हाइजरमी नुपा अदुना वैष्णवीदा आइगे मिंगसे संदीप कौई हाइदुना सक ताक्लमी वैष्णवीनासु आइसु वैष्णवीनी हाइदुना मखोय अनि खुद सोंगनबा मतमददी मोहिनीगी असिबा हक्चांग अदु इपोम होकपा हौरखी अदुगा थवाय अदु इपोम हौतुना शक्ति अमा ओलक्तुना इसिंगी मथक्ता फावगलखी सोमनाकंदना संदीपना मिरमदा अखोयगी लमगी मी अमगा थेंगनबसे यामना नुंगाय हाइदुना वाली सानरमी वैष्णवीना असुम लाकपा मतमदा महाना कैथेलदा नुपी अमगा थेंगनरमी नुपी अदु मियाय चले अदुगा महाना वैष्णवीबु ऐसे नंगी नमानी हायरतुना कौरा कौरतुना तानरमी अदुगा महाना कौरिबा मिंग असिसु मोहिनी हायदुना कौबनी मतांग असिदा मोहिनी हायरबा नुपी असिगा वैष्णवीगा मसक माने हायबसि अखोयना खंगबा ngamli ट्रेन स्टेशन अमदा वैष्णवीना ट्रेन ngaiduna lerami aduga nupi aduna mahana ngairiba adugi opposite side ta mahapu kaurami upai letraduna train adugi tunnel makhada phawdaraduna महान वैष्णवी की मनाक्ता चंगचिलक्के हाइदुना लाकपा मतमददी वैष्णवीदी ट्रेन अदु तोंगनदुना चटखिरमी वैष्णवीना टैक्सी अमा फारदुना महाकी थबक चटके तौबा मतम अदुदा मफम अदुदा संदीपसु फावजिलक्तुना टैक्सी अदुना तोंगलमी संदीपना नंगना चटकदबा ओइतारगदी अई कुमथखरके हाइदुना हाइरमी अदुगा वैष्णवीनासु नंग चटकदबा ओइतारगदी अई ओइना कुमथखरके हाइदुना हाइरमी अदुबु मखोय अनि पुन्ना चटमिनरसि हाइदुना यारमी संदीपना वैष्णवी से हाना थेंगनख्रबा ओइरमी मरमदुना महाना महाकी फेसबुक अकाउंटदगी फोन नंबर लौथोक्लदुना पुंसी चुप्पा अखोय अनि असुमना चटमिनरसि हाइदुना मेसेज थारमी तंजादुना मेसेज अदु पारदुना वैष्णवीना नंगदे अगी नंबर से करमना लौरिबा हाइदुना हंगनमी फेसबुकदगी लौबनी अदुगा नंगसी अइना यूट्यूब ता ऑर्गेनिक ओइबा चापोट कया हौबा ताकपादो आइसु येंगी आइसे नंगी फैन नि हाइदुना हाइरमी असुम तौदुना वैष्णवीनासु संदीपु नुंसिबा हौरखी संदीपना वैष्णवीबु महाकी मयुमदा पोरखी अदुगा संदीपकी मयुम असिसु यामना चावबा युम अमा ओइरमी महाकी ममागा मपागदी डाइवोर्स तौनदुना लैख्रबजानी अदुगा महाना ममागा हेना लैमिनबना पामे हादुना ममागा लैमिने हादुना वैष्णवीदा तमलमी मफम अदुरा संदीपना वैष्णवीबु महाकी ममागा उनहलमी महाकी ममाना हरे संदीप से नंगोन पुरा ngौजबनी
ꯅꯪꯒꯤꯅꯦ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯗꯨꯝ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯂꯩꯖꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯗ ꯅꯪꯒꯤ ꯊꯣꯡꯂꯤ ꯊꯥꯛꯂꯤꯕ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯣ ꯇꯝꯂꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯍꯥꯛꯁꯨ ꯊꯣꯡꯂꯗꯨꯅ ꯑꯗꯨꯝ ꯑꯩꯈꯣꯏꯗ ꯄꯤꯖꯩ ꯋꯥꯍꯩ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯇꯥꯔꯗꯤ ꯑꯩ ꯊꯣꯡꯒꯦ ꯀꯩꯗꯧꯔꯒꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯐꯨꯛ ꯂꯥꯎ ꯍꯧꯒꯠꯂꯤ ꯃꯗꯨꯅ ꯃꯃꯥꯗꯨꯅ ꯈꯥꯝꯂꯒ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯑꯩꯒꯤ ꯏꯆꯥꯅꯨꯄꯥꯅ ꯅꯪꯕꯨ ꯄꯥꯝꯂꯨꯔꯤꯕꯁꯦ ꯃꯥꯒꯤꯗꯤ ꯃꯔꯥꯏꯕꯛ ꯌꯥꯝꯅ ꯐꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯅꯈꯣꯏ ꯑꯅꯤ ꯄꯨꯟꯁꯤ ꯆꯨꯞꯄ ꯍꯔꯥꯎ ꯇꯌꯥꯝꯅ ꯂꯩꯌꯨꯀꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯕꯣꯔ ꯄꯤꯔꯝꯃꯤ ꯋꯥꯍꯩ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯁꯨ ꯌꯥꯝꯅ ꯍꯔꯥꯎꯖꯔꯝꯃꯤ ꯃꯃꯥꯗꯨꯅ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥꯗ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯅꯪꯁꯦ ꯅꯔꯥꯏꯕꯛ ꯌꯥꯝꯅ ꯐꯩ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯒꯨꯝꯕ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃ ꯐꯪꯖꯕꯁꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯏ ꯄꯨꯟꯅ ꯍꯔꯥꯎꯅ ꯅꯣꯛꯃꯤꯟꯅꯔꯝꯃꯤ ꯁꯟꯗꯤꯞꯁꯨ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯕꯨ ꯒꯅꯦꯁꯀꯤ ꯃꯌꯨꯝꯗ ꯊꯤꯜꯂꯛꯑꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯏꯃꯨꯡꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯤꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯒ ꯎꯅꯈꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯩ ꯕꯤꯖꯤꯅꯦꯁꯀꯤ ꯆꯠꯇꯕ ꯌꯥꯗꯕ ꯊꯕꯛ ꯑꯃ ꯂꯩꯔꯦ ꯃꯇꯝ ꯈꯔ ꯆꯠꯂꯨꯒꯅꯤ ꯑꯩ ꯊꯦꯡꯂꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯁꯟꯗꯤꯞ ꯑꯗꯨ ꯆꯠꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯌꯦꯡꯖꯗꯨꯅ ꯂꯩꯍꯧꯏ ꯑꯁꯨꯝ ꯇꯧꯗꯨꯅ ꯒꯅꯦꯁꯅ ꯚꯩꯁꯅꯕꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯔꯨꯞꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯕꯨ ꯂꯟꯗꯟꯒꯤ ꯄꯥꯠꯇ ꯃꯣꯇꯣꯔ ꯕꯣꯠ ꯇꯣꯡꯍꯟꯕ ꯄꯣꯔꯛꯈꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯃꯣꯇꯣꯔ ꯕꯣꯠ ꯑꯁꯨꯝ ꯇꯣꯡꯂꯛꯇꯨꯅ ꯑꯁꯨꯝ ꯂꯥꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯁꯦꯝ ꯆꯥꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯗꯨꯅ ꯁꯦꯝ ꯑꯗꯨ ꯄꯥꯠ ꯑꯗꯨꯗ ꯆꯥꯝꯕ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯃꯗꯨꯒꯤ ꯃꯈꯨꯠꯇ ꯁꯤꯔꯤꯕ ꯆꯦꯟ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯉꯛꯇ ꯁꯤꯔꯤꯕ ꯂꯤꯛ ꯑꯗꯨ ꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯗ ꯇꯥꯁꯟꯈꯤ ꯃꯗꯨꯅ ꯃꯗꯨꯒꯤ ꯆꯦꯟ ꯑꯗꯣ ꯑꯩꯅ ꯄꯦꯔꯤꯁꯇꯒꯤ ꯂꯩꯔꯛꯄꯅꯤ ꯑꯩꯒꯤ ꯃꯦꯃꯣꯔꯤ ꯀꯌꯥ ꯌꯥꯎꯔꯤꯕꯅꯤ ꯃꯁꯤ ꯑꯩꯅ ꯌꯥꯝꯅ ꯅꯨꯡꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯊꯟꯇ ꯀꯞꯆꯔꯛꯈꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤꯗꯤ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯃꯣꯇꯣꯔ ꯕꯣꯠ ꯑꯗꯨꯒꯤ ꯑꯦꯡꯀꯔ ꯑꯗꯨꯕꯨ ꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯗ ꯂꯪꯊꯔꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯆꯦꯟ ꯑꯗꯨꯕꯨ ꯆꯤꯡꯈꯠꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯔꯝꯃꯤ ꯆꯦꯟ ꯑꯗꯨ ꯆꯤꯡꯈꯠꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯕ ꯃꯇꯝꯗ ꯆꯦꯟ ꯑꯗꯨꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯗꯦꯗ ꯕꯣꯗꯤꯒꯤ ꯅꯥꯀꯟꯗ ꯇꯥꯔꯤꯕ ꯃꯣꯏꯕꯨꯡ ꯑꯗꯨꯁꯨ ꯌꯥꯎꯅ ꯆꯤꯡꯈꯠꯂꯛꯈꯤ ꯃꯣꯏꯕꯨꯡ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯒꯤ ꯃꯈꯨꯠꯇ ꯁꯣꯛꯂꯗꯨꯅ ꯏ ꯇꯥꯔꯛꯈꯤ ꯏ ꯑꯗꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯏꯁꯤꯡꯗ ꯆꯥꯝꯕ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯏ ꯑꯗꯨꯅ ꯇꯥꯔꯛꯇꯨꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯑꯁꯤꯕ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯗꯨꯗ ꯊꯦꯡꯕꯗꯒꯤꯗꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯑꯁꯤꯕ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯗꯨ ꯑꯦꯛꯇꯤꯚ ꯑꯣꯏꯔꯛꯈꯤ ꯃꯣꯏꯕꯨꯡ ꯑꯗꯨ ꯌꯥꯝꯅ ꯐꯖꯩ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯒꯅꯦꯁꯀꯤ ꯃꯌꯨꯝꯗ ꯄꯣꯔꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯣꯏꯕꯨꯡ ꯑꯗꯨꯕు ꯁꯪꯒꯣꯝ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯅꯤꯡꯊꯤꯅ ꯆꯥꯝꯊꯣꯛꯂꯝꯃꯤ ꯆꯥꯝꯊꯣꯛꯂꯕ ꯃꯇꯨꯡꯗꯗꯤ ꯃꯣꯏꯕꯨꯡ ꯑꯗꯨ ꯄꯨꯡꯂꯪ ꯂꯪꯉꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯣꯏꯕꯨꯡ ꯑꯁꯦ ꯅꯦꯒꯦꯇꯤꯚ ꯑꯦꯅꯔꯖꯤ ꯇꯥꯟꯊꯣꯛꯄꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯊꯝꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯏꯁꯣꯔꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯊꯝꯍꯜꯂꯝꯃꯤ ꯃꯣꯏꯕꯨꯡ ꯆꯥꯝꯕꯒꯤ ꯁꯪꯒꯣꯝ ꯑꯗꯨ ꯂꯩ ꯒꯝꯂꯥ ꯑꯃꯗ ꯍꯩꯖꯤꯟꯕ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯂꯩ ꯒꯝꯂꯥ ꯑꯗꯨ ꯚꯨꯠ ꯑꯣꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯎꯔꯨ ꯋꯥꯔꯨ ꯀꯌꯥ ꯊꯣꯛꯂꯛꯇꯨꯅ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯗ ꯇꯥꯟꯅꯔꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯗ ꯑꯣꯟꯊꯣꯛꯄ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯁ꯭ꯋꯥꯏ ꯂꯥꯎꯅ ꯃꯥꯡꯈꯤ ꯅꯨꯃꯤꯗꯥꯡꯗ ꯒꯅꯦꯁ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯙꯨ ꯇꯨꯝꯂꯤꯉꯩ ꯃꯇꯝꯗ ꯃꯙꯨ ꯑꯗꯨ ꯏꯁꯤꯡ ꯈꯧꯔꯥꯡꯉꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯒꯅꯦꯁꯇ ꯍꯧꯗꯣꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯒꯅꯦꯁꯅꯗꯤ ꯅꯨꯃꯤꯗꯥꯡꯗ ꯑꯦꯛꯁꯔꯁꯥꯏꯖ ꯇꯧꯖꯦ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯜꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯏꯁꯤꯡ ꯂꯧꯔꯨꯅꯕꯒꯤ ꯆꯠꯂꯣ ꯍꯥꯏꯕ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ ꯒꯅꯦꯁꯁꯨ ꯃꯃꯤꯠ ꯐꯥꯛꯂꯤ ꯑꯁꯨꯝ ꯏꯁꯤꯡ ꯂꯧꯕ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯐ꯭ꯔꯤꯖ ꯑꯗꯨ ꯍꯥꯡꯕ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯐ꯭ꯔꯤꯖ ꯑꯗꯨꯗ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯨ ꯌꯥꯎꯕ ꯊꯦꯡꯅꯔꯝꯃꯤ ꯒꯅꯦꯁꯁꯨ ꯀꯤꯔꯗꯨꯅ ꯚꯨꯠ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯆꯦꯟꯊꯣꯔꯛꯈꯤ ꯅꯨꯃꯤꯗꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯅꯪꯒꯤ ꯅꯃꯤ ꯑꯣꯏꯔꯝꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯗꯨꯅ ꯒꯅꯦꯁꯇ ꯆꯩꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯍꯥꯛꯁꯨ ꯐ꯭ꯔꯤꯖ ꯑꯗꯨꯗ ꯌꯦꯡꯕ ꯂꯥꯛꯄ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯚꯨꯠ ꯑꯗꯨꯗꯤ ꯂꯩꯔꯝꯗꯦ ꯃꯗꯨꯁꯨ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯃꯤ ꯎꯗꯨꯅ ꯃꯊꯟꯇ ꯈꯪꯖꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯃꯤ ꯑꯗꯨꯗꯤ ꯚꯨꯠꯅ ꯁꯥꯕ ꯃꯃꯤ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯁꯣꯝ ꯅꯥꯀꯟꯗꯅ ꯀꯣꯇꯟꯁꯨ ꯅꯝꯕꯔ 1 ꯇꯧꯕ ꯊꯣꯛꯂꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯃꯍꯥꯛꯅ ꯅꯝꯕꯔ 1 ꯇꯧꯕ ꯂꯣꯏꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯇꯦꯞ ꯑꯗꯨ ꯀ꯭ꯂꯣꯖ ꯇꯧꯗꯨꯅ ꯊꯣꯛꯀꯦ ꯇꯧꯕ ꯃꯇꯝꯗ ꯚꯨꯠ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯈꯤ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃ ꯏꯔꯨꯖꯔꯤ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯀꯅꯥꯅꯣ ꯇꯦꯞ ꯂꯣꯟꯁꯤꯜꯂꯤꯕꯁꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯀꯣꯇꯟ ꯑꯗꯨ ꯈꯪꯄ꯭ꯔꯦꯛ ꯈꯪꯂꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯆꯦꯟꯊꯣꯔꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯊꯣꯡꯖꯤꯟꯗ ꯄꯟꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯀꯣꯇꯟꯅ ꯂꯥꯎꯕ ꯃꯈꯣꯜ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕ ꯃꯇꯝꯗꯒꯤꯗꯤ ꯒꯅꯦꯁꯁꯨ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯃꯨꯛ ꯀꯅꯥꯅ ꯚꯨꯠ ꯎꯔꯒꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯆꯦꯟꯊꯣꯔꯛꯈꯤ ꯇꯟꯖꯥ ꯑꯗꯨꯗ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯁꯨ ꯇꯣꯁꯂꯥꯏ ꯑꯃ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯆꯦꯟꯊꯣꯔꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯍꯥꯛꯅ ꯋꯥꯁꯔꯨꯝ ꯑꯗꯨꯗ ꯇꯣꯁꯂꯥꯏ ꯑꯗꯨ ꯀꯥꯞꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯌꯦꯡꯕ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯀꯅꯥꯝꯇ ꯂꯩꯕ ꯊꯦꯡꯅꯗꯦ ꯑꯗꯨꯒ ꯀꯣꯇꯟꯕꯨꯅ ꯕꯥꯠꯔꯨꯝ ꯑꯗꯨꯒꯤ ꯆꯤꯀꯔꯤꯅ ꯌꯥꯟꯗꯨꯅ ꯂꯩꯕ ꯑꯗꯨ ꯊꯦꯡꯅꯔꯝꯃꯤ ꯅꯣꯡꯉꯥꯜꯂꯛꯄ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯚꯩꯁꯅꯕꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯏꯃꯨꯡꯒꯤ ꯃꯤꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯂꯥꯏꯒꯤ ꯃꯟꯗꯤꯔ ꯑꯗꯨꯗ ꯄꯨꯖꯥ ꯇꯧꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯇꯟꯖꯥ ꯑꯗꯨꯅ ꯃꯣꯏꯕꯨꯡ ꯑꯗꯨꯁꯨ ꯈꯣꯡꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯕꯥꯜꯀꯤꯗ ꯄꯤꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯕꯥꯜꯀꯤꯗꯤ ꯈꯣꯡꯕ ꯉꯝꯂꯝꯗꯦ ꯕꯥꯜꯀꯤꯅ ꯀꯣꯇꯟꯗ ꯑꯃꯨꯛ ꯈꯣꯡ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯄꯤꯕ ꯃꯇꯝꯗ ꯅꯪꯅ ꯆꯨꯞꯄꯨꯔꯕ ꯄꯣꯠꯇꯨꯕꯨ ꯑꯩꯅ ꯀꯔꯝꯅ ꯈꯣꯡꯗꯨꯅꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤꯗꯤ ꯕꯥꯜꯀꯤꯅ ꯁꯦ ꯇꯩꯊꯣꯛꯑꯁꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯄꯤꯔꯝꯃꯤ ꯃꯣꯏꯕꯨꯡ ꯑꯗꯨ ꯈꯣꯡꯕ ꯌꯥꯗ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯗ ꯈꯣꯡꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯃꯣꯏꯕꯨꯡ ꯑꯗꯨ ꯈꯣꯡꯕ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯏꯁꯤꯡ ꯃꯅꯨꯡꯗꯒꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯨ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯃꯣꯏꯕꯨꯡ ꯑꯗꯨꯗ ꯆꯪꯂꯗꯨꯅ ꯚꯩꯁꯅꯕꯤꯒꯤ ꯍꯛꯆꯥꯡꯗ ꯆꯪꯈꯤ ꯇꯁꯦꯡꯅ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯃꯣꯏꯕꯨꯡ ꯑꯁꯤꯗꯤ ꯚꯨꯠ ꯄ꯭ꯔꯦꯠ ꯇꯥꯟꯊꯣꯛꯅꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ
मोइपुंग खोंगबदगी भूत चंगलक्लिबा सिदी मसिगी फिल्म सिना हानबनी मोहिनी की भूत चंगलबा वैष्णवी अदु महाल सीखिबा मफम अदुरा लाखी अदुगा मफम अदुदा नुपा खरना महाकपु थांगना थिंदुना हाटपगी वारी अदु निसिंगखी अदुगा महाना मखोइसिंगबु लोइना लमन खुमगनी हादुना हारमी महाकपु हाटपदा चेनबा नुपा अमना बार अमदा यु थक्तुना लेरिंगै टाइमिंग अदुदा वैष्णवी अदु यामना सेक्सी ओइबा मोंगदा लाखी अदुगा नुपा अदुबु होइदुना पुरमी नुपा अदुना सुमसुम लाकपा मतमदा वैष्णवी अदुदी मोहिनी ओलबनिना महा मफम अदुदगी स्वाइ लाउ मांकी नुपा अदुना स्विमिंग पूल अदुगी मलाकता लेप्तुना लेरिंगै मतम अदुदा मोहिनीना स्विमिंग पूलदगी फौगलक्तुना नुपा अदुबु इसिंग अदुदा चिंगथाखी अदुगा इसिंग अदुदा नमसिंदुना मकोक थोंगाइदुना हाटखिरामी नुपा अदुगी ममिंग असि एलेक्स कवि अदुगा महाकी सिबगी पाव असि महाकी बॉस तारामी महाकी बॉस हरि एलेक्स सिबदा चेनरिबा मिसगदो आई साना पर्सनल ओइना लमन खुंगनी हादुना हारमी सोमला कदना गणेश की मयुम अदुदा पंडित अदु लाकपा मतमदा हानग मानदबा फत्तबा शक्ति एमा फाउरखी मधुना मफम अदुदा ताक्तुना कैदौलगे पंडित इमुंगदे येंदुना लेरिदे हादुना हंगबा मतमदा इमुंग असिदा हानग मानदबा फत्तबा शक्ति एमा लाक्ले हादुना हारमी पंडित अदुना हरि इमुंग असिगी मीसिंग अदुगा आइगा लोइना उनगे अदुगा अइना कइनो तौबा दो ngamgani हादुना हारमी मफम असिदा फत्तबगी शक्ति एमा लेरे हादुना इमुंगी मीसिंग अदुदा तंबा मतमदा गणेश नारी इमुंग असिदा करिगुंबा अकीबगी मसक ओइरबा थौदोक कया हंदक नोंगनिनी सिदा थुई हादुना तमलमी मदुरगी पंडितना लंग अमदा मंत्र सोलदुना नखोइसिंगदा पिरंगी सेक्शन लैयु हादुना पंडित अदु मफम अदुरै चतखी नुमिदागी मतमदा वैष्णवी अदु युम मदुरा लाकपा मतमददी पंडित अदुना पिरंबा लंगसिंग अमसुंग इमुंगदा चाइथोकलंबा मंत्र जादू कया अदुना वैष्णवी अदु मफम अदुरा चंगबा ngamlamde महाक इमुंग अदुदगी पाइथोक्तुना तारखी मोहिनी अदु इमुंग चंगबा ngamdrabanina महाना गणेश अमसुंग मधुगी कार चंगलक्तुना पुजारी अदुना पिरंबा जंत्र अदु लंगथोखिना भारमी मखोइसु हांबददी थवा सारमदे अदुबु मोहिनीना मखोइबु फुदुना तांथोरक्तुना जंत्र अदु लौथोहलमी जंत्र अदु लौथोक्तुना लंगथोरक्पा मतमददी कोतना वोकनमी कोतना थवा सातना हारखी नखोइना जंत्र से लंगथोक्लिबा करिगिनो मदुरा मधु अमसुंग गणेश हारखी भूतना जंत्र अदु लंगथो हाइबगी लंगथोक्लिबनि हादुना हारखी मदुदगी कोतना हारखी आइसे भूत का बास्केटबॉल सानरिबा मिसकनी वहाई रुताबदा महाकी मनिंगदा मोहिनी की भूत अदु लेप्तुना लेरमी गणेश अमसुंग मधुना नंगी मनिंगदा भूत लेप्तुना लेरे हादुना हारखी करिसु अकीबा लैतना कोतना हारखी भूत अदो आइगी मांगदा लेपुलाव हायु मदुदगी मोहिनी की भूत अदुना गणेश की मोमांगदा पाशिलक्तुना गणेश पु मथक्तगी मखादा लंगथरखी अदुगो जंत्र अदु मधुगी मनगंदा यानदुना लेरमी मधुगी मनगंदा यानदुना लेबा अदु कोतना लौथोक्के तौबा मतमदा गणेशना कोतना फुरमी अदुगा मधुना हरे नंगसु चांस सिंगदुना लेरिब्रा हादुना कोतना चेरमी मधुरेदी गणेशना जंत्र अदु लौथोलदुना मैदा लंगसिलमी मखोइ पुंबगी जंत्र अदुसु मैदा लोइना लंगसिलमी जंत्र अमा वाली हादुना मोहिनीना हारखी जंत्र अदु कोतनगी ओइरमी अदुगा कोतना जंत्र अदु महाकी कादा थमे हादुना जंत्र अदु लौबा महाकी कादा लाक्लमी मखोइना महाकी कादा जंत्र अदु कोति थिबा मतमददी जंत्र अदु कोतनगी पिखाउदु याउदुना लेरमी कोतना जंत्र अदु लौथोलदुना मैदा लंगसिनखी अदुगा महाना हारखी भूत ओइरदी भूत अमदौना कोकोक लैयु याद्रा कोइलाव लौइदो कइगिनो वहाई रुताबदा मोहिनीना कोतनदुबो अमुतंग थाबदा उरु लैहंदना फ्रिज मनुंगदा पाशिलहनखी नोंगालपा मतमदा मखोइ भूत अदुबु किरदुना फादर अमा उनबा लाक्लमी फादर अदुना हारखी भूत अदुना नखोइबु फुबगी मरमदी भूत असे यामना सावले नखोइना करि तौरुबगे मद गणेश हारखी अखोइनादि करिसु तौरुबा नते मद बालकिना हारखी अइदिने भूत असे यामना पामजै भूत फिल्म से तोइना सु येंगिबनी मदुरा गणेश हारखी होइना मादि भूत फैन क्लब की लीडर नीना किरमोइने मधुना भूत अजी अखोइ इमुंगना तमनदुना लेरे अदुना अखोइ यामना कीरे हादुना फादर अदुदा हारमी मधुरगी फादर हारखी भूत असे कनादा चंगलिबनो हाइबसी हाना टेस्ट तौबा अमा चंगनी मधुर गणेश हारखी ब्लड टेस्ट यूरिन टेस्ट हाइबदि तारे अदुबु भूत की टेस्ट तौबा हाइबसि ताद्रि मसिबु करमना तौदुनो फादर हाइदुना हांगखी मधुरगी फादर अदुना पाउडर खर पिरक्तुना भूत चंगलिबा मी अदुदा पाउडर असि साइखलु अदुगा महाकी भूत ओनबगी सक्सु वदो लोइना उबा फंगनी हादुना हारमी
मोहिनी ओलबा वैष्णवी अदु पाक अमदा असम असम लाखप मतमदा मफम अदुदा लेरिबा नुपा अनिना मसिगी नुपी जे अखोय उखिगुम तौरे हायदुना हायरमी अदुगा नुपा सिंग अदुदगी नुपा अमना मोहिनी बु लंगनरदुना जंगल द पुदुना चंखी गणेश अमसुंग महाकि ममालबसिंग अदु युम अदुदा पाउडर अदु करमना चाइसिनगनी हायदुना खन्नदुना लेरमी मखोयना मसा मसादा चाइसिनसि हायदुना ममित उसेलदुना मसा मसादा ममित उसेलदुना पाउडर सिंग अदु तैसिलमी मखोयना ममित पांथोरकप मतमदि सक्सिंग अदो लोयना भूत मादुना लेरमी अदुगा मोय मसेन खंगनरमी गणेश अमसुंग महाकि मरुपसिंग अदुना पाउडर अदु चाइसिनबा मतमदा करसु तौदे अदुना पाउडर से एक्सपायर ओरमनी हायदुना पाउडर अदु फेन अमगी ममांगदा थमदुना मखोय चटखिरमी सोम नाकंदना मोहिनी पुसनखिबा नुपा अदुदि सीदुना लैबा थेंदरमी मफम अदुदा पुलिस अनि लातुना थिजिन हुमजिन मतौबा मतमदा सीरिबा नुपा अदुगि ममानबा अदुदि आर्टिस्ट अमा ओरमी महाना वैष्णवीगी सफम अदु आईपैड ता येक्तुना पुलिसिंग अदु उतखि पुलिसिंग अदुना मोहिनीगी सक्तम अदु उबा मतमदा मसिगी नुपी सिदि मांगिबा कुइरबनी मसी ओइथोकपा यारोय हायदुना हायरमी अदुगा मसिगी केस असे आइना पाइबनी हायदुनासु हायरमी नुपा अदुदि मोहिनीना जंगल दा पुसलबा मतुंगदा महागना माहाकि ममित अदुदा अकोइबानी थोलखि वैष्णवी दु मोहिनीगी भूत ओलखि महाना नुपा अदु हातखिबै मरमसिदि महाक हातपदा नुपा अदुसु सेनखिबा मिसक अमा ओइरमी मरम अदुना महाना मफम अदुदा पुसलक्तुना नुपा अदु हातखिबनी वैष्णवीदा मयुमदा हलक्पा टाइमिंग अदुदि पाउडर अदु फेन अदुगि ममांगदा लैबा टाइमिंग अदु ओइरमी फेन अदुदगी पाउडर अदुना पाइथोरक्तुना वैष्णवीदा हमजलक्पा मतमदि वैष्णवी अदु मोहिनीदा ओंथोकि अदुगा गणेश अमसुंग महाकि ममानबसिंगना येंदुना किजरमी अदुगा वैष्णवीना हरखि ऐसे मोहिनीनी गणेश अमसुंग महाकि मरुपसिंगना पुलिसकी मनाक्ता लाक्तुना मखोयगी युमदा भूतना तमनरे हायदुना पावसे तमजरमी पुलिसिंग अदुदि थाजरमदि अदुबु मायामना हायबा हेमनबदगिदि पुलिसिंग अदुसु गणेशकी मयुम तमना लाक्लमी गणेशकी मयुम तमना लाक्पा मतमदा पुलिसिंगना गणेशकी मयुमदा चंगदुना येंगे तौबा मतमदा वैष्णवी थोलखि वैष्णवीदा पुलिसिंग अदुना इमुंग असिदा भूत तमनै हाय मसि चुम्ब्रा हायदुना हंगलमी मदुदा वैष्णवीना सिदबु कदायदगी भूतनो हायदुना हायरमी पुलिसिंग अदुना थोलक्लगा मसिददि भूतति लैते अदुबु सक्चु फजरबा नुपी अमदि लै हायदुना हायरमी मदुदा कोटन हारखि कदायदगी वारी सानरिने तौइदुना भूतका सानरा थोलाबनिना कदायदगी खंगनी हायदुना मथंदा मुरुम मुरुम सोंजरमी वैष्णवीना महाकि ममानबसिंग अदुदा इमुंगना चंगक्ट्रिगैगिनो हायदुना हंगलमी ममानबसिंग अदुसु इंगदुना नुसा यारिबनि हायदुना हायजिलमी ममानबसिंग अदुसु इमुंगना चंगो हायबा मतमदा अमत्ता यारमदि अदुगा मखोय मखोयगी तोंगान तोंगान रीजन सिंग हायरमी तंजादुदा संदीप लाखि अदुगा मखोयबु आउटिंग तौरुनबगिदमता हायरमी अदुबु गणेशकी ममानबसिंग अदुदि अखोयदि पुक थले अखोयदि चलरोय हायदुना चत्तनबा कयारक होनरमी अदुबु वैष्णवीना मोहिनी ओंथोक्तुना चत्से हायदि कोकोक चत्से हायदुना सावना हायरपा मतौबदुदा मखोय किमनखिदुना मखोय पुना चमिनरमी संदीपना वैष्णवीबु पार्टी अमदा पोरखि अदुगा पार्टी अदुदि फैमिली गैदरिंग पार्टी अमसु ओरमी मफम अदुदा गणेश अमसु महाकि ममानबसिंग अदुसु यावरमी संदीपना वैष्णवीदा लोहंगसि हायदुना मयामगि ममांगदा प्रपोज तौरमी अदुबु अखोयगी इमुंग मनुंगदि ट्रेडिशनल ओइबनि अदुना इमा इपाना खंगदबा यारोय हायदुना वैष्णवीना हायरमी वायरु तावदा संदीपकी ममाना नखोयगी इमागा अखोय स्काइप ते वारी सानरे स्काइप हाबसि वीडियो कॉलिंग ऐप अमनि अदुगा नखोयगी इमा बाबानसु लोहंगबसि याबनि हायदुना हायरमी वायरु ताबदा मखोय लोयना हराउनरमी पार्टी अदुगी मनुंगदा संदीपकी मपा लाखि अदुगा संदीपकी मपा उरुबा मतमदा वैष्णवी मोहिनी ओलक्तुना साउबना लोइखि मोहिनीना संदीपकी मपा उबदा साउखिबगी मरम असे संदीपकी मपाननि थायना मोहिनी बुहातखिबसि महाना ममांगथकी वारिदु निंसिंगखि संदीपकी मपाना संदीपता लोहंबगी गिफ्ट ओइना महाना तालक्लिबा लन थुम कयासिंग अदु संदीपकी ममिंगदा लोयना पालमी संदीपकी ममिंगदा पानबसि ताबा मतमदा मोहिनी साउबा अमुक हेगखि संदीपकी ममासु मपागा खाइनदुना लैतारगसु मचानुपादा लंथुम संपत्ति लोयना सिनेबा मतौदु उबदा यामना हराउजरमी अदुगा मफम अदुरा लैबा मिसिंग अदुसु यामना हराउरमी संदीपकी मपाना ड्रिंक्स थक्लिङै मतमदा कोटन महाकि ड्रिंक्स अदु मंगोंदा सोयदना हाइजिलहलमी मदुदगिदि महासु वाशरूमदा ड्रिंक्स अदु चामथोकपा चंगबा मतमदा मफम अदुदा वैष्णवी चंगलक्तुना मोहिनी ओंदुना संदीपकी मपाबु हानबा होनरमी संदीपकी मपाना लाउबु खोंजेल अदु ताबदा संदीप चंगलक्तुना कदौरे हादुन हारमी
ꯑꯩꯕꯨ ꯍꯥꯟꯅꯕ ꯀꯅꯥꯅꯣꯝꯅ ꯍꯣꯠꯅꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯄꯥꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯖꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥꯗꯨꯅ ꯕꯕꯥ ꯅꯪ ꯉꯁꯤꯗꯤ ꯗ꯭ꯔꯤꯡꯛꯁ ꯈꯔ ꯍꯦꯟꯅ ꯊꯛꯆꯜꯂꯛꯄ ꯃꯥꯜꯂꯤ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯑꯗꯨꯃꯥꯏꯅ ꯈꯜꯂꯤꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯄꯥꯗꯨ ꯄꯨꯊꯣꯔꯛꯈꯤ꯫ ꯃꯄꯥꯗꯨꯅ ꯁꯨꯝ ꯊꯣꯛꯂꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯑꯩꯕꯨ ꯀꯅꯥꯅꯣꯝꯅ ꯍꯥꯠꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯟꯖꯤꯟ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯋꯥꯍꯩ ꯑꯗꯨ ꯀꯣꯇꯟ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯟꯅꯕꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯇꯥꯔꯝꯃꯤ꯫ ꯀꯣꯇꯟ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯟꯅꯕꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯅꯩ ꯃꯗꯨꯗꯤ ꯀꯔꯤꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯅ ꯁꯟꯗꯤꯞꯀꯤ ꯃꯄꯥꯕꯨ ꯍꯥꯠꯄ ꯄꯥꯝꯂꯤꯕꯅꯣ? ꯋꯥꯍꯩ ꯑꯗꯨꯗꯒꯤꯗꯤ ꯐ꯭ꯂꯥꯁꯕꯦꯛꯇ ꯂꯥꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯄꯨꯟꯁꯤ ꯋꯥꯔꯤꯗꯨ ꯑꯃꯨꯛ ꯍꯧꯔꯛꯈꯤ꯫ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯑꯁꯤ ꯌꯥꯝꯅ ꯍꯥꯏ-ꯐꯥꯏ ꯑꯣꯏꯕ ꯊꯧꯅꯥ ꯐꯕ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃꯅꯤ꯫ ꯃꯍꯥꯛ ꯑꯁꯤ ꯁꯟꯗꯤꯞꯀꯤ ꯃꯄꯥꯒꯤ ꯑꯣꯐꯤꯁꯇ ꯊꯕꯛ ꯇꯧꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ꯫ ꯁꯟꯗꯤꯞꯀꯤ ꯃꯄꯥꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯃꯤꯇꯤꯡ ꯇꯧꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯗ꯭ꯔꯤꯝ ꯄ꯭ꯔꯣꯖꯦꯛ ꯑꯣꯏꯔꯕ ꯌꯥꯝꯅ ꯆꯥꯎꯔꯕ ꯁꯣꯄꯤꯡ ꯃꯣꯜ ꯑꯃ ꯍꯥꯡꯕꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗ ꯈꯟꯅꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯌꯥꯝꯅ ꯊꯋꯥꯏ ꯍꯛꯆꯥꯡ ꯌꯥꯎꯗꯨꯅ ꯃꯁꯤꯗ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯕꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯤꯇꯤꯡꯗꯨ ꯇꯧꯔꯝꯃꯤ꯫ ꯇꯥꯟꯖꯥꯗꯨꯗ ꯑꯦꯂꯦꯛꯁ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯤꯇꯤꯡ ꯇꯧꯕꯗꯨ ꯎꯕ ꯃꯇꯝꯗ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯂꯩꯔꯒ ꯆꯪꯉꯛꯀꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯊꯣꯛꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯤꯇꯤꯡ ꯑꯗꯨ ꯂꯣꯏꯁꯤꯜꯂꯗꯨꯅ ꯃꯌꯥꯝ ꯆꯠꯅꯈ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯦꯂꯦꯛꯁ ꯂꯥꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯄ꯭ꯔꯣꯖꯦꯛ ꯑꯁꯤ ꯇꯧꯕ ꯃꯇꯝꯗ ꯆꯪꯒꯗꯕ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡ ꯑꯗꯣ ꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯐꯣꯇꯣ ꯎꯠꯂꯝꯃꯤ꯫ ꯇꯥꯟꯖꯥꯗꯨꯗ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯁꯨ ꯆꯪꯉꯛꯇꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯄꯦꯟ ꯗ꯭ꯔꯥꯏꯚ ꯍꯨꯟꯗꯣꯛꯂꯝꯃꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯄꯦꯟ ꯗ꯭ꯔꯥꯏꯚ ꯂꯧꯕ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯁꯟꯗꯤꯞꯀꯤ ꯃꯄꯥꯅ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯁꯨꯝ ꯌꯦꯡꯂꯛꯇꯨꯅ ꯅꯨꯄꯤ ꯃꯆꯥ ꯑꯃ ꯃꯦꯟꯆꯦꯁꯇꯔ ꯄ꯭ꯔꯣꯖꯦꯛꯀꯤꯗꯃꯛꯇ ꯊꯥꯈ꯭ꯔꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯁꯟꯗꯤꯞꯀꯤ ꯃꯄꯥꯒꯤ ꯀꯟꯁꯇ꯭ꯔꯛꯁꯟ ꯁꯥꯏꯠ ꯑꯗꯨꯗ ꯅꯨꯄꯤ ꯃꯆꯥ ꯑꯗꯨꯕꯨ ꯄꯣꯔꯛꯇꯨꯅ ꯕꯂꯤ ꯇꯧꯔꯝꯃꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯍꯥꯠꯇꯣꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯐꯨꯝꯖꯤꯜꯂꯝꯃꯤ꯫ ꯅꯣꯡꯉꯥꯜꯂꯛꯄ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯟꯅꯕꯤ ꯑꯗꯨ ꯀꯟꯁꯇ꯭ꯔꯛꯁꯟ ꯁꯥꯏꯠ ꯑꯗꯨ ꯌꯦꯡꯕ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯤ ꯁꯨꯇꯤ ꯂꯣꯏꯅ ꯊꯥꯗꯣꯛꯈ꯭ꯔꯦ ꯃꯔꯝꯗꯤ ꯉꯔꯥꯡ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯕꯣꯁ ꯑꯗꯨꯒ ꯑꯉꯥꯡ ꯑꯃꯒ ꯃꯐꯝ ꯑꯁꯤꯗ ꯄꯨꯖꯥ ꯇꯧꯏ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯒꯤꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯌꯨꯅꯤꯐꯣꯔꯝ ꯃꯆꯦꯠ ꯑꯃ ꯇꯥꯗꯨꯅ ꯂꯩꯕ ꯊꯦꯡꯅꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯌꯨꯅꯤꯐꯣꯔꯝ ꯑꯗꯨ ꯃꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯖꯔꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯤꯇꯤꯡ ꯇꯧꯕ ꯃꯇꯝꯗ ꯄꯦꯟ ꯗ꯭ꯔꯥꯏꯚ ꯍꯨꯟꯗꯣꯛꯂꯝꯃꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯆꯪꯂꯛꯄꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯕꯣꯁꯀꯤ ꯑꯅꯣꯞꯇ ꯅꯨꯄꯤ ꯃꯆꯥ ꯑꯗꯨꯅ ꯌꯨꯅꯤꯐꯣꯔꯝ ꯑꯗꯨ ꯁꯦꯠꯂꯗꯨꯅ ꯂꯩꯕꯒꯤ ꯃꯃꯤ ꯑꯗꯨ ꯎꯕ ꯐꯪꯈꯤ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯕꯣꯁꯁꯨ ꯆꯤꯡꯅꯔꯛꯈꯤ꯫ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯊꯣꯡꯒꯨꯝꯕ ꯕꯤꯜꯗꯤꯡꯒꯨꯝꯕ ꯁꯥꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯉꯥꯡ ꯍꯥꯠꯂꯒ ꯍꯥꯞꯄ ꯑꯁꯤ ꯑꯟꯙꯕꯤꯁ꯭ꯋꯥꯁ ꯑꯣꯏꯅ ꯊꯥꯖꯅꯩ ꯃꯔꯝꯗꯤ ꯃꯁꯤꯅ ꯆꯥꯎꯈꯠꯄ ꯑꯃꯁꯨꯡ ꯕꯤꯜꯗꯤꯡ ꯑꯗꯨ ꯅꯤꯡꯈꯥꯏꯗꯕ ꯑꯣꯏ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯑꯟꯙꯕꯤꯁ꯭ꯋꯥꯁ ꯑꯃ ꯂꯩꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯑꯉꯥꯡ ꯑꯗꯨ ꯕꯂꯤ ꯇꯧꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯈꯪꯕ ꯉꯝꯈꯤ꯫ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯑꯦꯂꯦꯛꯁꯅ ꯆꯠꯂꯝꯗꯥꯏꯒꯤ ꯃꯇꯝꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯕꯣꯁꯇ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯊꯕꯛ ꯂꯩꯇꯔꯒꯗꯤ ꯑꯩ ꯆꯥꯏꯅꯥ ꯇꯥꯎꯟꯗ ꯂꯩ ꯍꯥꯏꯔꯝꯗꯨꯅ ꯆꯠꯈꯤꯕꯗꯨ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯉꯛꯈꯤ꯫ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯁꯨ ꯍꯟꯕ ꯂꯩꯇꯅ ꯆꯥꯏꯅꯥ ꯇꯥꯎꯟꯗ ꯂꯥꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯑꯩꯅ ꯀꯟꯁꯇ꯭ꯔꯛꯁꯟ ꯇꯧꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯑꯉꯥꯡ ꯑꯅꯤ ꯗꯔꯀꯥꯔ ꯂꯩ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯄꯩꯁꯥ ꯄꯤꯔꯗꯨꯅ ꯑꯉꯥꯡ ꯑꯅꯤ ꯂꯧꯒꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯤ ꯑꯗꯨꯅ ꯑꯦꯂꯦꯛꯁꯀꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯗꯨ ꯄꯣꯔꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯄꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯄꯩꯁꯥꯗꯨ ꯄꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯊꯥꯔꯛꯑꯒꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯑꯦꯂꯦꯛꯁꯅ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯩꯅ ꯄꯥꯝꯕ ꯑꯉꯥꯡꯗꯣ ꯑꯩꯅ ꯈꯟꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯄꯩꯁꯥ ꯍꯦꯟꯅ ꯄꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯁꯨꯝ ꯇꯧꯗꯨꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯕꯨ ꯑꯉꯥꯡ ꯃꯌꯥꯝ ꯐꯥꯗꯨꯅ ꯊꯝꯂꯤꯕ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯄꯣꯔꯛꯈꯤ꯫ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯧ ꯑꯗꯨ ꯎꯔꯨꯕ ꯃꯇꯝꯗ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯃꯃꯤꯠꯇꯒꯤ ꯃꯄꯤ ꯇꯥꯔꯛꯈꯤ꯫ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯆꯦꯆꯦ ꯑꯩꯕꯨ ꯀꯟꯕꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯇꯠꯇꯅ ꯍꯥꯏꯖꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤꯗꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯍꯦꯛ ꯍꯟꯈ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯍꯥꯛꯅ ꯄꯨꯂꯤꯁꯁꯤꯡꯗ ꯄꯥꯎ ꯄꯤꯔꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯑꯦꯂꯦꯛꯁ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯒꯦꯡ ꯈꯨꯄꯨ ꯑꯗꯨꯕꯨ ꯂꯣꯏꯅ ꯐꯥꯍꯟꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯁꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯍꯟꯈꯤ꯫ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯕꯨ ꯎꯔꯨꯕ ꯃꯇꯝꯗ ꯌꯥꯝꯅ ꯍꯔꯥꯎꯖꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯀꯟꯕꯤꯈꯤꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯗ ꯆꯦꯟꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯀꯣꯟꯖꯔꯝꯃꯤ꯫ ꯄꯥꯎ ꯑꯁꯤ ꯈꯕꯔ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯦꯗꯤꯌꯥ ꯀꯌꯥꯗ ꯌꯧꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯀꯟꯁꯇ꯭ꯔꯛꯁꯟꯗ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯑꯟꯙꯕꯤꯁ꯭ꯋꯥꯁ ꯑꯣꯏꯅ ꯍꯥꯞꯄꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗ ꯇꯤꯚꯤꯗ ꯄꯥꯎ ꯑꯁꯤ ꯚꯥꯏꯔꯦꯜ ꯆꯠꯄ ꯍꯧꯔꯛꯈꯤ꯫ ꯇꯤꯚꯤꯒꯤ ꯄꯥꯎꯗ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯊꯕꯛ ꯇꯧꯔꯤꯕ ꯀꯝꯄꯅꯤ ꯑꯗꯨꯅ ꯑꯉꯥꯡ ꯀꯌꯥꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯕꯂꯤ ꯇꯧꯈ꯭ꯔꯕꯅꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯊꯤꯖꯤꯟꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯗꯨꯅ ꯄꯥꯎ ꯑꯁꯤ ꯚꯥꯏꯔꯦꯜ ꯆꯠꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯀꯦꯚꯤꯌꯔ ꯀꯝꯄꯅꯤꯁꯤ ꯀꯟꯁꯇ꯭ꯔꯛꯁꯟ ꯇꯧꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯉꯥꯡ ꯍꯥꯠꯂꯒ ꯍꯥꯞꯄꯤ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗ ꯊꯤꯖꯤꯜꯂꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯒꯤ ꯀꯟꯁꯇ꯭ꯔꯛꯁꯟ ꯁꯥꯏꯠ ꯑꯗꯨꯗ ꯇꯧꯊꯣꯛ ꯈꯣꯠꯇꯣꯛ ꯇꯧꯗꯨꯅ ꯑꯉꯥꯡ ꯑꯁꯤꯕ ꯑꯗꯨ ꯐꯪꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯁꯤꯕ ꯑꯉꯥꯡ ꯑꯗꯨ ꯎꯔꯨꯕ ꯃꯇꯝꯗ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯃꯊ꯭ꯋꯥꯏ ꯌꯥꯝꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯔꯝꯗꯦ꯫ ꯇꯤꯚꯤꯒꯤ ꯄꯥꯎꯗ ꯈꯟꯅꯔꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯀꯟꯁꯇ꯭ꯔꯛꯁꯟ ꯇꯧꯕꯗ ꯑꯉꯥꯡꯒꯤ ꯕꯂꯤ ꯇꯧꯔꯤꯕꯁꯤ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯟꯅꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯑꯦꯛꯁꯄꯔꯠ ꯑꯃꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯈꯤ ꯃꯤꯑꯣꯏꯕꯒꯤ ꯕꯂꯤ ꯇꯧꯕꯒꯤ ꯃꯔꯝ ꯑꯁꯦ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯃꯍꯥꯛꯅ ꯇꯧꯔꯤꯕ ꯊꯕꯛ ꯑꯗꯨꯗ ꯃꯥꯏ ꯄꯥꯛꯅꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯆꯥꯎꯈꯠꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯇꯧꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯁꯤꯒꯤ ꯕꯂꯤ ꯇꯧꯕꯒꯤ ꯆꯠꯅꯕꯤꯁꯦ ꯃꯃꯥꯡꯊꯛꯇꯒꯤ ꯆꯠꯅꯔꯛꯄꯅꯤ꯫ ꯃꯁꯤ ꯑꯟꯙꯕꯤꯁ꯭ꯋꯥꯁ ꯑꯃꯅꯤ꯫ ꯃꯃꯥꯡꯊꯛꯇꯁꯨ ꯂꯥꯟ ꯆꯠꯄ ꯃꯇꯝꯗ ꯃꯥꯏ ꯄꯥꯛꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯅꯤꯡꯊꯧꯁꯤꯡꯅ ꯃꯤꯒꯤ ꯕꯂꯤ ꯇꯧꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯂꯥꯟ ꯑꯗꯨ ꯆꯠꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯈꯣꯏꯅ ꯂꯥꯟꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯃꯥꯏ ꯄꯥꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯊꯥꯖꯕ ꯑꯁꯤ ꯊꯝꯕꯅꯤ꯫ ꯃꯤꯑꯣꯏꯕꯒꯤ ꯍꯛꯆꯥꯡꯗ ꯒꯨꯟ 32 ꯌꯥꯎꯏ ꯑꯗꯨꯒ ꯊꯥꯖꯅꯕꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅꯁꯨ ꯃꯍꯥꯚꯥꯔꯠꯇ ꯑꯔꯖꯨꯟꯅ ꯂꯥꯟ ꯉꯝꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯆꯥꯃꯛꯄꯨ ꯕꯂꯤ ꯇꯧꯈꯤꯕꯅꯤ꯫ ꯃꯔꯛꯁꯤꯗ ꯋꯥꯐꯝ ꯑꯃꯇꯪ ꯁꯦꯡꯗꯣꯛꯆꯍꯧꯒꯦ꯫ ꯑꯔꯖꯨꯟꯅ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥ ꯕꯂꯤ ꯇꯧꯏ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤ ꯀꯟꯇ꯭ꯔꯣꯚꯔꯁꯤ ꯑꯣꯏꯕ ꯋꯥꯔꯤꯅꯤ꯫
मसी तोंगाना थिबिदुना यिंबिबा यागनी करबली नरबली हाइदुना मसीबु ममिंग थोली अदुगा इंडिया की मफम अनंबदा बिल्डिंग सिंग साबदा थोंग सिंग साबदा आगांग सिंग असे हापी अदुगा हंदक्तसु इंडिया की स्टोन माइन अमदा मसीगी मतांगदसु थेंगनरिबनी टीवी की पाव अदु संदिक की मपान तादुना लेरमी अदुगा केवियर की मपु अदु पुलिस ने फाब लाक्लमी महापु पुलिस ने महाके ऑफिस की फादुना पुखी केवियर की मपु अदु फादुना पुखिबदु मोहिनी ने केंदुना लेरमी अदुगा महाकसे हिंसाबदी मान आगांग मसा मसा सिंग से हालिबनी हादुना महाकी ममादा हाजदुना लेरमी कोर्टना केवियर सी लेबासी की यामना ममिंग लेरबा मिसक अमनी पावलाना फंगनबगीदमक्ता महापु फाखिबनी महागसी मरा लेते हादुना कोर्टना थादोरखी मयामदा महानसु आइदी इरालजदबदीना कोर्टना थादोरक्तिबनी हादुना हाजरमी वाही अदु ताबदा सोमनाकनदी मोहिनी सावबना लोरमी अदुगा महाना केवियर सी दंदी पिहनगनी हादुना मथंदा हाजरमी केवियरना मोहिनी बु फाहंदुना थोंग अमगी मखादा पोरखी अदुगा केवियरना हरखी जस्टिस की मतांदा वा ngangnariba mising ase lairaba ngakhtani natragana chawkhotpagi matangda wa yamna ngangma misak ama oibani adubu nangdi nupi machani masira nangi na thaukai leibagi madudaida mohiनी harki phadaba thabak tawba ase sakti leiba misingna natraga paisa paiba misingna da tawbani natragana paisa painingba natragana sakti lainingba mina tawi masigi category sida karama makhangi mino nangse madura केवियरना हरकी मसीना तालिबा सिनदी नंग मसी सुंगलेब लेपारोय आइबु जेल थाजनबा नत्रगा आइबु फांसी तहनबा सिनिने नंगना पामनिबसे नंगना सुप्रीम कोर्ट की अटॉर्नी जनरल गा उनदुनासु लाक्तिबनी अदुगा कंप्लेन गा सुतौरिबनीने मकोसिंग असे आइना लैबा याबा मी गाक्तनी नंगना खलिसिनदी आइसे जेल चंगनी सिनेने वाहिदु ताबदा मोहिनीना चंगलदि कैनो हादुन हरकी मदुदैदि केवियरना मखा तरखी अदुदनीने आइना हारिबसे संसार से लेबा हिरम खुदिमक पोसक खुदिमा से मसीगी ममल लोइना लेबनी आइना फना यामना फतबा थबक तौतारकसु आइदि लाइना नाथोरकनी वाहिरु ताबदा मोहिनी नहकी नंगना फना यामना लामदा थबक तौतारकसु नाथोक्तारकसु ईश्वरगी मियेंगदगिदी नंग नाथोकपा ngमोय माके पनिशमेंट असे नंग करमना खांगदुरी मदुदि केवियरना हरकी नंगना कलिबा ngang अदो मदुसु ईश्वरना साबनी माखोयना हयेंग चावक्लबा मतुंगदा करी ओइगनी कना ओइगनी खांगबु चते पुरान बोय बसुयाय मी फता बोय रखुजुयाय मकोइसे हेंग सावलगा डॉक्टर इंजीनियर साइंटिस्ट नत्रग लीडर ओइनीगा खलिब्रा कैमता ओइरोइनी मोइसे पैसा यावदगदि कैमता कानादि मकोइना सिबा चंगबसे करिसु दरकार ओइदे अदुगा करिगुम्बा पैसा यावलु तारगदि मकोइसे सुमनदगी प्रॉपर्टी अमा खतनी आइ लैबगी वाखतनी केनो मकोइदबु कनाना करि कानबा फंगदुरिगे मकोइबु आइना आइगी बिजनेस सिजनबगी वाखतनी मोहिनीने वाखन वाइतन हरकी आंगांग हाइबसिदे ईश्वरगा चप मानै हारिबनी अदुगा मखोइबु वाहलिबासिना नंगदि हिंसाबनी आइना नंगबु गापिबा सुंगंगमोय नंगबु फांसी तहनगनी हाइदुना हरकी वाहै अदु ताबदा केवियर सावतुना मोहिनी बुथांग थिंदुना हालमी आइदि सुनतगी आंगांगी मथवाई कंजबा पामबैदमक्ता मसि तौबनी आंगांसिंगबु हापिगेनु आइबु थादोपियु हाइदुना मोहिनीना हाइजरामी अदुबु केवियरना तारमदे माकी लामिनरिबा मिसिंग अदुना महाकना कप कप चोंगदुना लेबा मतमदा महाकपु हातु हाइदुना हारमी मोहिनीना सिरमदाय मिकुप्ता आई अमुहना हलखिनी हाइदुना केवियरदा हारमी दुगा महाक सिखी मोहिनीगी असिबा हक्चांगदुबु मखोइना नुंगजाव अमदा पुनसिलदुना थोंग अदुगी मखादा लेरिबा इसिंग अदुना थादरमी मोहिनीना कंस्ट्रक्शन साइटता सिखिबा अंगांग अदुगी मोंफमदा लाक्लदुना संदीप अमसुंग मखोइनी एंगेज तौबदा सिरिनखिबा खुदोब अदुबु लौथोक्लमी महाना संदीपुसु लमन खोंबा पामलमी मरमदी पापना साबा प्रॉपर्टी सिंग अदु महाकी ममिंगदा पांखिबगीदमक्तनी केवियर अदु महाना वैष्णवी से मोहिनीगा मसक मानै हाइदुना माना बुद्ध टेम्पलदा लाक्तुना मफम अदुगी मंग अचौबा अमगा वारि सानदुना लेरमी मंग अदुना हरकी महागासे मोहिनीगी थवाइना वैष्णवीदा चंगलदुना लमन खोंबा लाक्लेबनी केवियरना हरकी चही एनिंगायदुना हानगा चप मानबा हक्चांग अमदा चही एनिंगायदुना चंगिबनीने मसिदि याम नोकनिंगबा वाफमनी असिबा हक्चांग असे पृथ्वीसिदा चही अमदि कोइपाइ पाइदुना लेबनी अदुगा महाकी अरोइबा मथौ मंगोम पागथोक्त्रि फाउबदि अदुमक पाइदुना लेगनी मदु तौरबा मतुंगदा महाकी आत्मा असे शांति फंगदबनी अदुबु मोहिनीदी नंगोंदा लमन खुंबा पामबनी मरम अदुना महाना मसिगी हक्चांग असे ngaiduna लेखिबनी मदे केवियरना हरकी महाना आत्मा ओइना लाक्तारगसु फरे लाक्चरसनु अदुबु
ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯍꯥꯛꯀ ꯆꯞ ꯃꯥꯟꯅꯕ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯃ ꯆꯨꯁ ꯇꯧꯔꯤꯕ ꯀꯩꯒꯤꯅꯣ ꯑꯇꯣꯞꯄ ꯕꯣꯗꯤ ꯆꯨꯁ ꯇꯧꯕꯗꯤ ꯌꯥꯗꯕ꯭ꯔꯥ ꯃꯗꯨꯗꯒꯤꯗꯤ ꯃꯁꯤꯒꯤ ꯋꯥꯐꯝ ꯑꯁꯤꯗꯤ ꯁꯥꯎꯠꯇ ꯂꯩꯕ ꯑꯩꯒꯤ ꯏꯃꯥꯟꯅꯕꯅ ꯍꯥꯏꯕ ꯉꯝꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯁꯥꯎꯠꯇ ꯂꯩꯕ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯟꯅꯕ ꯑꯃꯗ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯀꯣꯂꯤꯡ ꯇꯧꯔꯝꯃꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯟꯅꯕ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯈꯤ ꯇꯤꯔꯨꯑꯅꯟꯇꯄꯨꯔꯝꯗ ꯆꯥꯛ ꯊꯣꯡꯕꯒꯤ ꯏꯃꯨꯡ ꯑꯃ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯃꯁꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯍꯧꯔꯛꯐꯝ ꯏꯃꯨꯡ ꯑꯗꯨꯅꯤ ꯃꯇꯝꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯏꯃꯨꯡ ꯃꯅꯨꯡꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯄ꯭ꯔꯤꯊꯤꯕꯤꯒꯤ ꯃꯐꯝ ꯀꯌꯥꯗ ꯂꯣꯏꯅ ꯆꯠꯅꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯑꯁꯨꯝꯅ ꯏꯟꯗꯤꯌꯥꯒꯤ ꯋꯥꯡꯃꯗ ꯆꯠꯈꯤꯕ ꯏꯃꯨꯡ ꯑꯃꯒꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯤ ꯑꯣꯏꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯑꯁꯤ ꯄꯣꯛꯈꯤꯕꯅꯤ ꯃꯄꯣꯛ ꯑꯃꯗ ꯋꯩꯁꯅꯕꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯑꯁꯤ ꯐꯥꯏꯕꯣꯛ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ ꯍꯟꯗꯛꯀꯤ ꯃꯄꯣꯛ ꯑꯁꯤꯗꯗꯤ ꯃꯆꯤꯟ ꯃꯅꯥꯎ ꯑꯅꯤꯒꯤ ꯃꯔꯛꯇ ꯑꯃꯗꯤ ꯁꯤꯒꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯑꯥꯇꯃꯥ ꯑꯁꯤ ꯀꯣꯏꯄꯥꯏ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯩꯒꯅꯤ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯍꯤꯡꯍꯧꯔꯤꯕ ꯅꯨꯄꯤ ꯃꯆꯥ ꯑꯗꯨꯒꯤ ꯏ ꯑꯗꯨꯅ ꯁꯤꯈꯤꯕ ꯅꯨꯄꯤ ꯃꯆꯥ ꯑꯗꯨꯒꯤ ꯍꯛꯆꯥꯡꯗ ꯊꯦꯡ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯌꯥꯝꯅ ꯁꯛꯇꯤ ꯂꯩꯕ ꯚꯨꯠ ꯑꯃ ꯑꯣꯏꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯍꯥꯟꯅꯗꯒꯤ ꯏꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯇꯝꯂꯝꯃꯤ ꯃꯁꯤ ꯃꯌꯥꯝꯁꯤꯡ ꯑꯁꯦ ꯅꯥꯔꯤ ꯁꯥꯁ꯭ꯇꯔꯗ ꯌꯥꯎꯏ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯄꯟꯗꯤꯠ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯀꯦꯕꯤꯌꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯈꯤ ꯃꯁꯤ 21st ꯁꯦꯟꯆꯨꯔꯤꯅꯤ ꯑꯥꯇꯃꯥ ꯂꯥꯛꯑꯒ ꯂꯃꯟ ꯈꯨꯝꯅꯤꯒ ꯑꯁꯤꯗꯤ ꯀꯣꯃꯦꯗꯤ ꯃꯥꯜꯂꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯅꯣꯛꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤꯗꯤ ꯃꯪꯒꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯈꯤ ꯃꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯋꯥꯁꯦ ꯅꯪ ꯊꯥꯖꯗ ꯇꯥꯔꯒꯁꯨ ꯁꯥꯏꯟꯁ ꯊꯥꯖꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯥ ꯌꯦꯡꯉꯣ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯅꯨꯄꯥ ꯃꯆꯥ ꯑꯁꯤ ꯌꯥꯝꯅ ꯁꯥꯎꯒꯟꯕ ꯑꯣꯏꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯃꯄꯥꯒꯤ ꯒꯨꯟ ꯂꯧꯏ ꯍꯥꯏ ꯑꯗꯨꯒ ꯌꯥꯝꯅ ꯏꯪ ꯇꯞ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯃꯃꯥꯒꯤ ꯒꯨꯟ ꯂꯧꯏ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯅꯩ ꯃꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗ ꯁꯥꯏꯟꯇꯤꯁꯁꯤꯡꯅꯁꯨ ꯊꯤꯖꯤꯜꯂꯤꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯁꯤꯕꯨ ꯇ꯭ꯔꯥꯟꯁꯖꯦꯅꯔꯦꯁꯅꯦꯜ ꯏꯄꯤꯖꯦꯅꯦꯇꯤꯛ ꯏꯟꯍꯦꯔꯤꯇꯦꯟꯁ ꯊꯤꯑꯣꯔꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯪꯅꯩ ꯃꯁꯤꯒꯤ ꯔꯤꯁꯔꯆ ꯑꯁꯤ ꯇꯧꯈꯤꯕꯁꯤꯅ ꯏꯃꯣꯔꯤ ꯌꯨꯅꯤꯚꯔꯁꯤꯇꯤꯒꯤ ꯔꯤꯁꯔꯆꯔ ꯒ꯭ꯔꯦꯟꯗꯦꯜ ꯑꯃꯁꯨꯡ ꯀꯣꯔꯤ ꯔꯁꯦꯜ ꯍꯥꯏꯕ ꯁꯥꯏꯟꯇꯤꯁ ꯑꯅꯤꯁꯤꯅꯅꯤ ꯃꯤꯑꯣꯏꯕꯗ ꯌꯥꯎꯔꯤꯕ DNA ꯑꯁꯤ ꯐꯦꯃꯤꯂꯤ ꯃꯦꯝꯕꯔ ꯑꯃꯗꯒꯤ ꯐꯦꯃꯤꯂꯤ ꯃꯦꯝꯕꯔ ꯑꯃꯗ ꯑꯁꯨꯝ ꯆꯠꯄꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯁꯤꯔ ꯐꯥꯎꯕꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯒꯨꯟ ꯑꯁꯦ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯐꯦꯃꯤꯂꯤ ꯃꯦꯝꯕꯔ ꯑꯃꯗꯒꯤ ꯐꯦꯃꯤꯂꯤ ꯃꯦꯝꯕꯔ ꯑꯃꯗ ꯆꯠꯄꯅꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗꯁꯨ ꯑꯁꯨꯝꯅ ꯊꯣꯛꯄꯅꯤ ꯋꯩꯁꯅꯕꯤꯒꯤ DNA ꯄꯥꯋꯔꯒꯤ ꯀꯅꯦꯛꯁꯟ ꯑꯗꯨꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯊꯋꯥꯏꯗ ꯐꯨꯜ ꯄꯥꯋꯔ ꯄꯤꯕꯅꯤ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅꯅꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯆꯍꯤ 2 ꯉꯥꯏꯔꯗꯨꯅ ꯋꯩꯁꯅꯕꯤꯕꯨ ꯂꯟꯗꯟꯗ ꯀꯧꯈꯤꯕꯒꯤ ꯃꯔꯝ ꯑꯁꯦ ꯁꯤ ꯑꯣꯏꯇꯥꯔꯗꯤ ꯅꯪ ꯚꯥꯞ ꯇꯥꯔꯝꯃꯒꯅꯤ ꯃꯍꯥꯛ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯑꯣꯏꯒꯦꯔꯥ ꯋꯩꯁꯅꯕꯤ ꯑꯣꯏꯒꯦꯔꯥ ꯅꯪꯕꯨ ꯊꯤꯕ ꯁꯣꯏꯗꯅ ꯂꯥꯛꯀꯅꯤ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯄꯥꯅ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯒ ꯎꯅꯒꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯨꯗꯛꯇ ꯄ꯭ꯂꯥꯟ ꯁꯤꯜꯂꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯃꯗ ꯀꯧꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯋꯩꯁꯅꯕꯤ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯁꯤ ꯀꯅꯥꯅꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯪꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯅꯈꯣꯏꯒꯤ ꯄ꯭ꯂꯥꯟ ꯑꯁꯤ ꯀꯔꯤꯅꯣ ꯑꯩꯕꯨ ꯍꯥꯠꯅꯕ ꯁꯤꯜꯂꯤꯕꯅ ꯀꯩꯒꯤꯅೋ ꯅꯈꯣꯏꯗ ꯈꯥꯏꯅꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯩꯅ ꯄ꯭ꯔꯣꯄꯔꯇꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃꯁꯨ ꯄꯤꯔꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯇꯥꯟꯖꯥ ꯑꯗꯨꯗ ꯋꯩꯁꯅꯕꯤ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯑꯣꯜꯂꯕ ꯋꯩꯁꯅꯕꯤ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯃꯍꯥꯛꯅ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯄꯥꯕꯨ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯇꯝꯊꯤꯅ ꯐꯨꯔꯝꯃꯤ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯄꯥꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯤ ꯊꯥꯖꯤꯜꯂꯗꯨꯅ ꯋꯩꯁꯅꯕꯤꯕꯨ ꯐꯨꯅꯕ ꯇꯧꯕ ꯃꯇꯝꯗ ꯋꯩꯁꯅꯕꯤꯗꯨ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯑꯣꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯄꯥꯒꯤ ꯃꯤꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯕꯨ ꯂꯣꯏꯅ ꯐꯨꯔꯝꯃꯤ ꯑꯁꯨꯝ ꯇꯧꯗꯨꯅ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯄꯥ ꯑꯗꯨ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯖꯪꯒꯜ ꯂꯣꯝꯗ ꯆꯦꯟꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯖꯪꯒꯜꯗ ꯋꯩꯁꯅꯕꯤꯗꯨ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯑꯣꯏꯔꯛꯇꯨꯅ ꯀꯤꯔꯕ ꯁꯛꯇꯝ ꯑꯣꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯄꯥꯕꯨ ꯇꯝꯊꯤꯅ ꯐꯨꯔꯝꯃꯤ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯄꯥꯅꯁꯨ ꯍꯟꯕ ꯂꯩꯇꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒ ꯂꯥꯟꯊꯦꯡꯅꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯁꯛꯇꯤ ꯍꯦꯟꯈꯤꯗꯨꯅ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯄꯥꯕꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯐꯨꯔꯗꯨꯅ ꯍꯥꯠꯀꯦ ꯇꯧꯔꯝꯃꯤ ꯇꯥꯟꯖꯥ ꯑꯗꯨꯗ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯄꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯑꯩꯒꯤ ꯏꯆꯥꯅꯨꯄꯥꯅ ꯅꯪꯉꯣꯟꯗ ꯂꯃꯟ ꯁꯣꯏꯗꯅ ꯈꯨꯝꯒꯅꯤ ꯋꯥꯍꯩ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯈꯤ ꯅꯪꯒꯤ ꯅꯆꯥꯅꯨꯄꯥꯗꯨꯁꯨ ꯑꯩꯅ ꯂꯃꯟ ꯈꯨꯝꯒꯅꯤ ꯃꯍꯥꯛꯄꯨꯁꯨ ꯍꯥꯠꯀꯅꯤ ꯅꯪꯅ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯄ꯭ꯔꯣꯄꯔꯇꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯄꯨ ꯑꯣꯏꯍꯟꯕ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯩꯅ ꯃꯉꯣꯟꯗ ꯂꯃꯟ ꯈꯨꯝꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯦꯞꯈ꯭ꯔꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯄꯥ ꯀꯦꯕꯤꯌꯥꯔꯕꯨ ꯍꯥꯠꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯎꯄꯥꯏ ꯂꯩꯇꯗꯨꯅ ꯀꯦꯕꯤꯌꯥꯔꯒꯤ ꯃꯃꯥ ꯑꯃꯁꯨꯡ ꯒꯅꯦꯁꯀꯤ ꯃꯔꯨꯞꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯃꯪ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯂꯥꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯁꯤꯗꯒꯤ ꯑꯩꯒꯤ ꯏꯆꯥꯅꯨꯄꯥꯁꯤ ꯀꯔꯝꯅ ꯀꯟꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯟꯅꯔꯝꯃꯤ ꯃꯪ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯈꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯅꯪꯒꯤ ꯅꯆꯥꯅꯨꯄꯥꯁꯦ ꯂꯃꯟ ꯈꯨꯝꯕ ꯑꯣꯏꯅ ꯁꯨꯡꯁꯣꯏ ꯁꯣꯏꯗꯅ ꯍꯥꯠꯀꯅꯤ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯀꯟꯅꯕꯒꯤ ꯎꯄꯥꯏ ꯑꯃꯈꯛ ꯂꯩ ꯑꯗꯨꯗꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯍꯛꯆꯥꯡꯗ ꯌꯥꯎꯔꯤꯕ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯋꯩꯁꯅꯕꯤꯒꯤ ꯍꯛꯆꯥꯡꯗ ꯌꯥꯎꯔꯤꯕ ꯋꯩꯁꯅꯕꯤꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯁꯤꯒ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤꯕꯨ ꯈꯥꯏꯗꯣꯛꯄ ꯑꯃ ꯆꯪꯏ ꯈꯥꯏꯗꯣꯛꯄ ꯍꯥꯏꯕꯁꯤꯗ ꯋꯩꯁꯅꯕꯤꯒꯤ ꯍꯛꯆꯥꯡꯗꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯨ ꯈꯥꯏꯗꯣꯛꯄ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯑꯗꯨ ꯁꯣꯏꯗꯅ ꯁꯤꯒꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯋꯩꯁꯅꯕꯤꯁꯨ ꯁꯤꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯈꯥꯏꯗꯣꯛꯄꯒꯤ ꯃꯇꯝ ꯑꯁꯤꯁꯨ ꯒꯔꯟ ꯇꯧꯕ ꯃꯇꯝꯗ ꯇꯧꯒꯗꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯈꯤ ꯑꯩꯅ ꯋꯩꯁꯅꯕꯤꯁꯦ ꯑꯩꯒꯤ ꯏꯆꯥꯅꯨꯄꯤꯗꯧꯅ ꯈꯜꯂꯤꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯁꯦ ꯏꯆꯥꯅꯨꯄꯥꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯂꯧꯕꯗꯤ ꯉꯝꯃꯣꯏ ꯃꯪ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯈꯤ ꯃꯁꯤ ꯅꯠꯇꯅ ꯑꯇꯣꯞꯄ ꯎꯄꯥꯏ ꯀꯔꯤꯝꯇ ꯂꯩꯇꯦ ꯋꯩꯁꯅꯕꯤꯁꯦ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯄꯨꯔꯥ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯑꯣꯜꯂꯕꯅꯤ ꯃꯍꯥꯛ ꯑꯁꯦ ꯀꯅꯥꯝꯇꯅ ꯀꯟꯕ ꯉꯝꯂꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯪ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯅꯆꯥꯅꯨꯄꯥꯕꯨ ꯀꯟꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯌज्ఞꯗꯤ ꯇꯧꯗꯕ ꯌꯥꯔꯣꯏ ꯑꯗꯨꯒ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯒꯤ ꯁꯦꯀ꯭ꯔꯤꯐꯥꯏꯁ ꯇꯧꯗꯕꯗꯤ ꯁꯨꯡꯌꯥ ꯌꯥꯔꯔꯣꯏ ꯑꯁꯨꯝ ꯇꯧꯗꯨꯅ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯃꯥ ꯑꯗꯨ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯃꯃꯥꯒꯤ ꯃꯌꯨꯝꯗ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯃꯃꯥꯗ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯈꯤ ꯃꯇꯝ ꯈꯔꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯅꯍꯥꯛꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯃꯥꯟꯕ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃ ꯎꯕ꯭ꯔꯥ ꯃꯗ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯃꯃꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯈꯤ ꯍꯣꯏ ꯎꯏ ꯃꯗ ꯁꯟꯇꯤꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ
मधु मोहिनी नती मोहिनी मानबा वैष्णवीनी संदीप की ममाना मोहिनी की ममादा वरी पुंबस लिरमी अदुगा मोहिनी की ममाना हरखी अइदी मोहिनी सीखरे हाबा थाजरमदे मरमदुना महाकी फोटोदा लै फाउबा थेत्रिबनी हादुना कपचरमी असुम तौदुना मखोयनी इंडियादा वैष्णवी की ममा मपागी मयुम तमना लाक्लमी अदुगा मफम अदुदा ममा मपादसु चप मानना वरी अदु लोइना लिरमी वैष्णवी की ममाना हरखी वैष्णवी से हिंदुना लैतरगसु मधुगी फुनुपीदुना वैष्णवी बु लेमना खक थारोय नंगी नचानपा हिंगबा हिंगदबदुगी वादुना अमा ओइरे अगी चानुपीसिदी महांगना थादोरकपगी वादी लैररोय महांगना नंगी नचानपादो हालबा मतुंगदा अगी चानुपीगी मसासे कंट्रोल तौदुना दुमक लैख्रगनी नंगसु नंगी नचानपादो फंगलरोय अइसु अगी चानुपीसे फंगलरोय अदुना इसोना कनागुंबा अमगी थवाय कनबगी तंजा पीतारगदी मसिने हेना फरनी हादुना वैष्णवी की ममा अदुना कपचरदुना हारमी मंग अदुना हरपो वादो याबिरो हादुना वैष्णवी की ममान हारमी अदुगा पूजा हौनबगीदमक्ता सोमनाकन सेम सारगे असोमदसु चत्तुना सेम साबिरुरो हादुना हारमी मंग अमसुंग संदीप की ममा अदु बुद्ध टेम्पल अदुरो वाई सानदुना लेरमी अदुगा संदीप असि माकी बिजनेस ट्रिप लोयदुना मफम असिदा लाक्लदि फगनी हादुना वाई सानरमी अदुगा ममादा संदीपु फोन तौरदुना एयरपोर्टगी मफम असिदा लाक्नबा हारमी ममाना मखोगी ड्राइवर अदुदा फोन तौबु मतमददि संदीपती वैष्णवी के चखरे हादुना हारमी संदीप अमसुंग वैष्णवी संदीपना अनौबो युम अमा लैरदुना युम अदु येंगहनबा पुरक्पा ओइरमी मफम अदुदा वैष्णवीना संदीप की मपागी फोटो थेटपदु उबा मतमदा मा मोहिनी दो ओलखी अदुगा नंगी नपाना आइगी पुंसिबु मांगहलबा मतुंगदा नंगना आइबु अनौबा पुंसि पिबिनबा होनरिब्रा हादुना संदीपु फुबा हौरखी अदुगा महाकपु हाटकनी हादुनासु हारमी तंजादुदा संदीप की फोन ममाना फोन तौरतुना नंग कदाई लेगी हादुना हंगलमी मधुरा संदीपना वैष्णवी सी कनोम तौरे कनागुंबा अमा ओलक्ते हादुना हारमी मधु वैष्णवी नते मोहिनी भूतनी हादुना ममादुना हारमी संदीपु मोहिनीना फुरदुना लाइसंग अमगी मनाक्ता पुरक्की लाइसंग अदुदा हनुमान यावबा लिक अमा महाकी मकुता सोइदना पन्दुना लैखी मधुरगिदी महाना वैष्णवीबु इंथोकपा मतमदा मोहिनीसु यावना हनुमान की शक्ति अदुना भूत अदुबु पाइथोक्तुना ताहानकी मोहिनीसु ज्ञान तरक्पा मतमदा वैष्णवी ओलक्तुना कैदौरे हादुना हंगलमी मद संदीपना नंग वैष्णवी ओनसिनबा सारकनु हादुना महापु मथक्तगी लंगथरक्तुना संदीप अदु युम अदुदगी का तोंदुना चेलक्खी महाना का थोदुना असुम लाक्पा मतमदा महाकी लंबिदा मोहिनी थत्तुना लेरमी मोहिनीना संदीपु कोतान तानरक्तुना संदीप की गाड़ी अदु एक्सीडेंट होलमी अदुगा संदीप अदु उपाय लेतना महाक चर्च अमला चंचिलक्की चर्च अमगी मनुंगदा चंचिलक्पा मतमददी मोहिनी अदु चर्च अदुगी मनुंगदा चंगबा ngamlamde उपाय लेत्रदुना मोहिनीना नंग करिगुंबा मपान थोलक्ता तारगदी वैष्णवी से हाटकनी हादुना हारक्की मदुदगिदी महाना वैष्णवी की मकोक्ता योचैमना थोमलदुना ई थोलक्खी अदुगा महाना वैष्णवी हक्चांगदगी ngahakki oina mapanda tholakki महांग हेक मपान थोलक्पा मतमददी वैष्णवी ज्ञान लाखी अदुगा महाकी मसासे नाबना लोइरे हादुना महाना संदीपता हाजरमी संदीपना नंगना अदुमाइना नादुना लेबगी मोंगदो उबगी महूता आई सिजबना हेना फरे हाइरदुना महाना थोलक्के तौबा मतमदा महाकी ममागी फोन अदो संदीपता लाक्लमी संदीपना फोन अदु पाखपा मतमददी मंग अदुना फोन अदु हारकी आई मंगनी नंग होजि कताइदे लै संदीपना आई चर्चता लै हादुना हारमी अरुताई नंग महम मसिदा यामना थुना लाओ हारमी मदुरा संदीप हारकी आइगी मांगदा मोहिनी थत्तुना लेरे हेक चत्तारगदी महांगना आई हाटख्रगनी हादुना हारकी अदु ओइतारगदी फरे मदुगी चर्च अदुगी नाकंदा तारिबा इसिंग अदो मदु चर्च अदुदगी थोलक्लेबा होली वाटरगा मिक्स तौबनी अदुना नंगना तुरेल अदुदा असुम लाक्तुना आइगी नाक्ता लाओ हादुना हारमी अदुगा महाक्सु जंगलदुदा नंगबु येंगलदुना कोइतान तांद्रकनी हादुना सो हारमी मधुरा संदीप हारकी करिगुंबा आइना मफम असी थादोक्तुना चप्पा तारगदी महाना वैष्णवी से सोइदना हाटपिख्रगनी हादुना हारकी वाहिदु ताबदा मंगदुना हारकी महाना नंगोदा कदर तौरिबनी नंगबु हाटनबा होनरिबनी महाक हिंगे हाइतारगदी वैष्णवी की हक्चांग असे दरकार ओइ करिगुंबा वैष्णवी सी तारगदी महाक्सु सीदुरिबनी हादुना हारमी वाहिदु ताबा मतमदा संदीपना मफम अदुदगी चेनगे तौरमी मदा मोहिनीना हारकी नंग कराइदा चलिबनो नंगी वैष्णवी की थवाय से नंग कनबा पामद्रबरा हाइदुना हारकी मदा संदीपना हारकी नंगना ngसाइदगी अंगोना कदर तौरिबदो आई खंगले नंगना कदोंगैदसु वैष्णवीबु हालोय करिगुंबा नंग हिंगे हाइतारगदी वैष्णवी की हक्चांग अदो नंग दरकार लेगनी हाइदुना महाक मफम अदुदगी
ꯇꯨꯔꯦꯜ ꯇꯝꯅ ꯆꯦꯟꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯁꯨ ꯁꯟꯗꯤꯞꯄꯨ ꯇꯨꯔꯦꯜ ꯑꯗꯨꯗ ꯀꯣꯏꯇꯥꯟ ꯇꯥꯟꯅꯔꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯗꯗꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤ ꯊꯦꯡꯕ ꯉꯝꯂꯝꯗꯦ ꯃꯔꯝꯗꯤ ꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯗꯤ ꯍꯣꯂꯤ ꯋꯥꯇꯔꯒ ꯃꯤꯛꯁ ꯇꯧꯔꯕꯅꯤꯅ ꯁꯟꯗꯤꯞꯇ ꯃꯍꯥꯛꯅ ꯊꯥꯡꯅ ꯂꯪꯉꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯁꯟꯗꯤꯞꯇꯤ ꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯆꯣꯡꯊꯔꯛꯇꯨꯅ ꯃꯍꯥꯛ ꯇꯨꯔꯦꯜ ꯑꯗꯨꯗ ꯏꯔꯣꯏꯗꯨꯅ ꯑꯁꯨꯝ ꯂꯥꯛꯈꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯁꯨ ꯁꯟꯗꯤꯞꯄꯨ ꯅꯥꯀꯟꯗꯒꯤ ꯀꯣꯏꯇꯥꯟ ꯇꯥꯟꯅꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯁꯨꯝ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯏꯁꯤꯡꯗꯒꯤ ꯐꯥꯎꯒꯠꯂꯛꯇꯨꯅ ꯂꯥꯏꯁꯪ ꯇꯝꯅ ꯆꯪꯉꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯁꯟꯗꯤꯞꯄꯨ ꯐꯥꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯍꯥꯛ ꯐꯨꯔꯝꯃꯤ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯃꯪ ꯑꯗꯨꯅ ꯁꯔꯀꯜ ꯑꯃ ꯌꯦꯛꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯃꯗꯨꯒꯤ ꯁꯔꯀꯜ ꯑꯗꯨꯗ ꯒꯣꯔꯣꯟ ꯇꯧꯕ ꯃꯇꯝꯗ ꯁꯟꯗꯤꯞꯅ ꯆꯪꯉꯛ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯁꯟꯗꯤꯞꯇ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯀꯩꯁꯨ ꯇꯧꯕ ꯉꯝꯂꯣꯏ ꯍꯥꯏꯗꯨꯅꯁꯨ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯁꯣꯝ ꯅꯥꯀꯟꯗꯅ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯒꯤ ꯃꯃꯥ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯃꯃꯥ ꯑꯗꯨ ꯄꯨꯖꯥ ꯇꯧꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯁꯟꯗꯤꯞꯄꯨ ꯐꯨꯔꯗꯨꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯃꯈꯨꯜ ꯑꯗꯨ ꯗꯨꯔꯒꯥꯗꯧꯅ ꯇꯔꯥ ꯄꯥꯜꯂꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯈꯨꯠꯂꯥꯏ ꯀꯌꯥ ꯃꯔꯨꯝꯁꯨ ꯄꯥꯏꯔꯛꯈꯤ ꯃꯇꯧ ꯑꯗꯨ ꯎꯕꯗ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯤ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯑꯗꯨ ꯀꯤꯕꯅ ꯊꯛ ꯅꯤꯡꯅꯔꯝꯃꯤ ꯇꯟꯖꯥ ꯌꯦꯡꯂꯗꯨꯅ ꯃꯪ ꯑꯗꯨꯅ ꯁꯟꯗꯤꯞꯄꯨ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯁꯔꯀꯜ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯅꯨꯡꯗ ꯆꯪꯂꯛꯅꯕ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯁꯟꯗꯤꯞꯁꯨ ꯁꯦꯛꯇꯨꯅ ꯁꯔꯀꯜ ꯑꯗꯨꯗ ꯆꯪꯂꯛꯈꯤ ꯁꯔꯀꯜ ꯑꯗꯨꯗ ꯆꯪꯂꯛꯄ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯁꯔꯀꯜ ꯑꯗꯨꯒꯤ ꯑꯀꯣꯏꯕꯗ ꯃꯩ ꯍꯧꯔꯛꯈꯤ ꯅꯪꯕꯨ ꯀꯅꯥꯅ ꯀꯟꯕ ꯉꯝꯒꯦ ꯌꯦꯡꯒꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅ ꯁꯥꯎꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯈꯤ ꯇꯟꯖꯥ ꯑꯗꯨꯗ ꯃꯪ ꯑꯗꯨꯒꯤ ꯁꯥꯇ꯭ꯔ ꯈꯔ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯑꯀꯣꯏꯕꯗ ꯃꯟꯇ꯭ꯔ ꯁꯣꯟꯖꯤꯜꯂꯗꯨꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯕꯨ ꯐꯥꯖꯤꯜꯂꯝꯃꯤ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨ ꯁꯨꯔꯖꯒ꯭ꯔꯍꯣꯟ ꯇꯧꯕ ꯇꯥꯏꯃꯤꯡ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯃꯅꯤꯡꯂꯣꯝꯒꯤ ꯅꯪꯒꯜꯂꯣꯝꯗꯒꯤ ꯍꯥꯠ ꯌꯧꯅꯕ ꯀꯤꯟ ꯑꯃ ꯊꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯃꯁꯨꯡ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯨ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯄꯥꯏꯊꯣꯛꯍꯜꯂꯛꯈꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯅꯤꯗꯨꯁꯨ ꯐꯨꯅꯕ ꯌꯥꯕ ꯐꯨꯅꯔꯒ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯄꯣꯠꯆꯩꯁꯤꯡꯗ ꯊꯣꯡꯒꯥꯏ ꯌꯩꯈꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯏꯟꯗꯤꯌꯥꯗꯅ ꯄꯟꯗꯤꯠ ꯑꯗꯨꯅ ꯃꯥꯇꯥꯒꯤ ꯄꯨꯖꯥ ꯇꯧꯕ ꯃꯇꯝꯗ ꯉꯁꯤꯗꯤ ꯃꯥꯇꯥꯁꯤ ꯏꯄꯦꯟ ꯄꯦꯟꯕ ꯎꯗꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯇꯟꯖꯥ ꯑꯗꯨꯅ ꯃꯃꯥꯡꯊꯛꯇ ꯊꯦꯡꯅꯈꯤꯕ ꯋꯤꯆ ꯑꯗꯨ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯅꯈꯣꯏꯅ ꯇꯧꯔꯤꯕꯁꯤꯡ ꯑꯗꯣ ꯑꯃꯠꯇ ꯑꯣꯏꯔꯣꯏ ꯃꯔꯝꯗꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯁꯦ ꯐꯠꯇꯕ ꯑꯥꯠꯃꯥ ꯅꯠꯇꯦ ꯑꯐꯕ ꯑꯥꯠꯃꯥꯅꯤ ꯑꯐꯕ ꯑꯥꯠꯃꯥꯕꯨ ꯃꯥꯡꯍꯟꯕ ꯌꯥꯔꯣꯏ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯃꯁꯤꯁꯤꯡꯁꯦ ꯊꯤꯡꯕ ꯄꯥꯝ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯃꯤꯑꯣꯏꯕꯒꯤ ꯁꯦꯀ꯭ꯔꯤꯐꯥꯏꯁ ꯇꯧꯗꯕ ꯌꯥꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯋꯥꯍꯩ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯃꯃꯥꯅ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯩꯒꯤ ꯏꯆꯥꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯇꯧ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯑꯩ ꯑꯣꯏꯅ ꯁꯦꯀ꯭ꯔꯤꯐꯥꯏꯁ ꯇꯧꯖꯔꯒꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯁꯥ ꯃꯊꯟꯇ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯊꯥꯡ ꯑꯃ ꯄꯥꯏꯈꯠꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯉꯛꯇ ꯂꯦꯟꯖꯔꯗꯨꯅ ꯁꯤꯖꯔꯝꯃꯤ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯁꯨ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯃꯥꯡꯗꯨꯅ ꯇꯥꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ CPR ꯇꯧꯕꯗꯐꯥꯎꯗ ꯃꯍꯥꯛ ꯑꯁꯤ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯇꯥꯔꯛꯈꯤꯗꯦ ꯑꯁꯣꯝ ꯅꯥꯀꯟꯗ ꯕꯂꯤ ꯇꯧꯈꯤꯕꯗꯒꯤꯗꯤ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯨ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯆꯠꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯒꯤ ꯊꯋꯥꯏꯕꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯂꯝꯗꯨꯅ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯨ ꯕꯩꯁꯅꯕꯤꯗ ꯆꯪꯂꯛꯈꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯍꯥꯛ ꯃꯃꯤꯠ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯂꯛꯇꯨꯅ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯇꯥꯔꯛꯈꯤ ꯄꯣꯁ ꯀ꯭ꯔꯦꯗꯤꯠꯀꯤ ꯁꯤꯟꯗꯅ ꯑꯉꯥꯡ ꯑꯃ ꯁ꯭ꯀꯨꯜꯗ ꯊꯤꯜꯂꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯕꯁꯀꯤ ꯀꯟꯇ꯭ꯔꯦꯛꯇꯔ ꯑꯗꯨꯅ ꯑꯉꯥꯡ ꯑꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯛꯅꯔꯨꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯩꯁꯦ ꯃꯣꯍꯤꯅꯤꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯝꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯆꯠꯈꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯐꯤꯂꯝ ꯑꯁꯤ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯈꯤ ꯃꯌꯥꯝꯅ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯕꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯤꯌꯨ ꯑꯃꯁꯨꯡ ꯂꯥꯏꯛ ꯇꯧꯕꯤꯌꯨ ꯂꯥꯏꯛ ꯇꯧꯔꯒꯗꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯑꯁꯦ ꯔꯤꯀꯃꯦꯟꯗꯦꯁꯟꯒꯤ ꯆꯥꯡꯁꯦ ꯈꯔ ꯍꯦꯜꯂꯦ ꯍꯥꯏ ꯑꯗꯨꯒ ꯁꯕꯁꯀ꯭ꯔꯥꯏꯕꯁꯨ ꯇꯧꯕꯤꯌꯨ ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ